जय जोहार संगवारी हो, जय हिंद, जय छत्तीसगढ़। आप जम्मो छत्तीसगढ़िया संगवारी भाई बहिनी और मोर जम्मो शुभचिंतक मन के, मजदूर भाई मन के, किसान मन के, बेरोजगार मन के, सब्बो झिन के ये लाइव वीडियो में स्वागत हे। संतोष सिद्धू, आपके छोटे भाई, शिवसेना के जिला अध्यक्ष बलौदाबाजार, आपके स्वागत करत हे। संगवारी हो, जैसे आप मन मैसेज मिले रहिस होही मोर कि मैं आप ला बताए रहे हूँ कि आज मजदूर दिवस हे। आज 1 मई मजदूर दिवस के उपलक्ष्य में आज ये मैं आप मन के बीच में लाइव आए हूँ, ताकि आप मन के बीच में एकर सेती मैं लाइव आए हूँ। आप ला मैं बता देना चाहत हूँ, बहुत झिन ला लगत होही संगवारी हो कि संतोष यदु आज मजदूर दिवस हे, तो मजदूर मन के मजदूर दिवस के बधाई दे बर लाइव आए होही कहिके। नहीं संगवारी हो, आप ला बता देना चाहत हूँ कि मैं मजदूर दिवस के बधाई दे बर बिल्कुल लाइव नहीं आया हूँ। आप ला पता है, मैं ह कभी भी कोई भी चीज़ के लिए, छोटे मोटे नॉर्मल चीज़ के लिए मैं लाइव नहीं आऊँ। दूसरा चीज़, नॉर्मल चीज़ काबर, आज मजदूर दिवस हे, हम सब बोलथन मजदूर दिवस हे, तो मजदूर दिवस हे तो एकर मतलब का हे? मतलब मजदूर मन के साथ आज अच्छा होना चाहिए, है कि नहीं है? तभे तो मजदूर दिवस मनाबो ना हमन ह। लेकिन आज मजदूर मन के साथ जब अच्छा होबे नहीं करत हे, कोई ऐसी चीज़ें नहीं है जेन पॉजिटिव रहा है, तो फिर काहे के मजदूर दिवस भाई? मजदूर जैसे पहली, जैसे मतलब आज से दूसर दिन जैसे काम करत रहिसे, आज भी उसने मजदूर मन काम करत हे। आज के दिन भी मजदूर मन काम करही कि बस झूलना झूलने बैठे में अब ओमन ला ओकर उनके वेतन मिल जाही। तो का चीज़ के मजदूर दिवस, मैं यही पूछना चाहत हूँ। तो संगवारी हो, आप ला मैं ह, आप जम्मो झिन जेन भी व्यक्ति मन जुड़त हवय मोर साथ में, वो सब्बो झिन के स्वागत हे। बहुत ही आज इम्पोर्टेंट बात के लिए हम आज वीडियो में आए हन। हमर बीच में जुड़ चुके हैं मनोज सुमन जी, जो कि सारंगढ़ के आसपास के रहवइया हे। सनत यदु जी सिमगा से जुड़ गए हैं हमर साथ में। बलदाऊ यादव जी हमर साथ जुड़े हवय और सूर्या सांकरे जी जुड़े हमर साथ में। आप सब्बो झिन ला ये लाइव वीडियो में आप सब्बो झिन के गाड़ा गाड़ा स्वागत हे। धन्यवाद, आप मन मोर साथ जुड़े हो। और बाबूलाल यादव जी, आप हमर साथ जुड़े हो। अंत तक आप जब सब्बो झिन से मोर निवेदन है कि आप मन जुड़त हो, अंत तक जुड़ो। बहुत ही महत्वपूर्ण चीज़ के बारे में हम आज चर्चा करबो। संगवारी हो, जैसे आज के टॉपिक हवय मजदूर दिवस, आज 1 मई 2021 मजदूर दिवस है। मैं आप ला पूछना चाहत हूँ संगवारी हो, आज का चीज़ बर हम मजदूर दिवस मनाबो? ऐसे का चीज़ होय मजदूर मन के साथ में जेकर से हम मजदूर दिवस मनाबो? हैं? का मोला ऐसे लगथे, आज ये फेसबुक में अभी जतना तैं फेसबुक ला खोल के देख ले, हर एक जगह में खाली लोगन मन का करत हे, एक फ्लेक्स बनाए हे, फ्लेक्स में मजदूर मन ला दिखा दे हे, है ना, धमेला बेलचा ऐसे लेके आदमी जात हे और ओमन नीचे में अपन नाम, अपन पद, फलाना ढेकाना, मजदूर दिवस की आप सभी को हार्दिक शुभकामनाएं, बधाई। मैं आप ला पूछना चाहता हूँ, का अतने लिख दे से, का मजदूर दिवस के बधाई दे से फेसबुक में का हमर जिम्मेदारी खत्म हो जाथे? का आपके बधाई दे से, का आपके फेसबुक में अतने लिख दे से, फ्लेक्स बना के डाल दे से, का मजदूर मन के शुभकामनाएं हो जावत हे? का मजदूर मन के भलाई हो जावत हे? मैं आप ला पूछना चाहत हूँ। तो फिर इस टाइप के हमला काम करे से का मतलब कि हम लिख करके बधाई दे दन, अब बधाई दे से भी कुछ नहीं है। आज का होवत हे मजदूर के साथ? शुभकामनाएं कहाँ है मजदूर मन के? आप ला मैं पूछना चाहता हूँ। मैं ज़्यादा दूर की बात नहीं कर रहा हूँ, मैं अपन जिला के ही बात करत हूँ, काबर कि शिवसेना पार्टी में जिला के ही जिम्मेदारी, दायित्व मोर साथ में है, है ना। अभी हमर साथ में जुड़ गए हमर भाई शिवचंद निर्मलकर जी, किशन रात्रे जी कुकराचुंदा से हमर साथ जुड़े हैं, गगन वैष्णव जी हमर साथ जुड़े हैं, बाबूलाल यादव जी हमर साथ जुड़े हैं पहली से। आप सब्बो झिन से मैं आप ला निवेदन करना चाहत हूँ कि आप सब्बो झिन जोन मैं बात बोलत हूँ, ये बात में आप विचार अपन रखत जाओ। जतना आप ला कमेंट करना है, जतना भी आप ला जोन भी बात रखना है कोई चीज़ में, कि वाकई में मैं जो बात बोलत हूँ वो सही बोलत हूँ या वाकई में मोर बात गलत है, का ऐसे करना चाहिए, का ऐसे नहीं करना चाहिए, ये चीज़ में अपन विचार रख सकते हो। काबर कि हमर जो भारतीय संविधान है, हर एक आदमी ला अपन बात रखे के छूट दे हे, अपन बात रखे के अधिकार हमन ला दे हेबय कि हम संविधान में अपन बात रख सकथन। आज हमर पास में बोले के हर एक आदमी ला आज़ादी हे, अभिव्यक्ति के सब व्यक्ति ला आज़ादी हे। हमन कोई गुलाम देश में हमन नहीं हन, तो सब झन बोल सकथव, सब अपन विचार रखव और बताओ। त मैं आपसे पूछना चाहता हूँ संगवारी, हमर बलौदा बाजार जिला में जतका भी मजदूर भाई मन निवास करथे, है ना, जतका भी मजदूर भाई हे जेमन निवास करथे और छोटे से लेकर के बड़े बड़े फैक्ट्री मन में ओमन नौकरी करथे, जाके मजदूरी करथे, काम करथे। आज ओकर मन के का दिन हे? मजदूर दिवस हे। मैं आप लोग पूछना चाहता हूँ, मैं ये मजदूर दिवस के जो है मैं कहा जाए निंदा करत हूँ, काबर कि आज मोर जिला के मजदूर मन ह अच्छा नहीं है, जिला के मजदूर मन खुश नहीं है, जिला के मजदूर मन के साथ अन्याय होवत हे, जिला के मजदूर मन के साथ शोषण होवत हे। त का चीज़ के मजदूर दिवस मनाओ बताओ? मैं उही दिन मजदूर दिवस मनाहूँ जेन दिन मोर जिला के मजदूर मन खुश रही, जेन दिन मोर जिला के मजदूर मन ला ओकर हक अधिकार मिलही। अजय निषाद जी, चाचा जी, आपके भी स्वागत है, आप हमर साथ जुड़े हो। गोलू यदु जी, आपके स्वागत है। अखिलेश कुमार ध्रुव जी, आपके स्वागत है। सियाराम यदु जी, आपके स्वागत है। और धनेश्वर यदु जी, आपके भी स्वागत है, है ना। आप जतना झिन व्यक्ति हो, आप लगातार मोर साथ में लास्ट तक जुड़ो और जतका झिन जुड़ चुके हो, एमन शेयर करो वीडियो ला, जितना ज़्यादा हो सके अपन ये से जाकर, आईडी से जाकर के शेयर करो और अपन विचार जरूर रखो आप। काबर आपके जो विचार है बहुमूल्य है, आपके विचार जरूरी है। हमला, शिवसेना ला आपके विचार चाहिए, ताकि हम आपके हिसाब से आगे के जो रणनीति है मजदूर मन के हित के लिए, ओला हम कर सकन। तो संगवारी हो, जैसे हम बात करत रहेन, आज मजदूर दिवस है, आज 1 मई 2021 आज मजदूर दिवस है, जेकर उपलक्ष्य में हम बात करत हन। तो संगवारी हो, मैं आप ला पूछना चाहत हूँ कि आज आप सबला जानकारी है, है ना, कि आज मजदूर मन के कतका शोषण होवत है हमर जिला में, हमर बलौदा बाजार के, चाहे वो कोई भी फैक्ट्री ल कहि ले, चाहे इमामी सीमेंट ल बोलथन, चाहे श्री सीमेंट बोलथन, चाहे अल्ट्राटेक सीमेंट बोलबो, चाहे अंबुजा सीमेंट बोलबो, चाहे लाफार्ज सीमेंट बोलबो, हर एक सीमेंट, जतका भी सीमेंट फैक्ट्री है, चाहे सेंचुरी सीमेंट हमर विधानसभा में आथे, चाहे पावर प्लांट, जतका भी पावर प्लांट है, जतका भी मिल संचालित होवत है हमर जिला में, जतका भी छोटे से लेके बड़े उद्योग जेन हमर जिला में संचालित होवत है, मैं आपसे पूछना चाहता हूँ, वहाँ के मजदूर मन के साथ में शोषण होवत है कि नहीं होवत है? आज वहाँ पे ठेकेदारी पद्धति है, जेकर माध्यम से लोगन मन के वहाँ पे शोषण करे जाथे, कंपनी मैनेजमेंट शोषण करे जाथे। मैं आप ला उदाहरण देवत हूँ, मैं कई जगह में मैं खुद देखे हूँ और मोला ऑलरेडी पता है, बहुत करीब से मैं देखे हूँ वहाँ पे मजदूर मन के दयनीय स्थिति ला। और मैं एक चीज़ और बता देना चाहता हूँ, मोला राजनीति में मोर आय के उद्देश्य भी यही हरे। मैं जहाँ काम करत रहे हूँ, वहाँ पे मैं देखे कि मजदूर मन के दयनीय स्थिति रहिस हे। मजदूर मन के हक अधिकार देवाए खातिर, मजदूर मन ला शोषण से बचाए खातिर जो है, मैं शिवसेना ज्वाइन करे हूँ। काबर कि अउ अन्य पार्टी में मोला दम नहीं लगिस कि जेन ह मजदूर मन के हक अधिकार देवा सके, मजदूर मन ला अच्छा से, मतलब, ओकर मन के खुल करके, मतलब, कहा जाए तो अड़ के, मतलब, अधिकार के साथ, स्वतंत्रता के साथ और एकदम जो है जिए के मौका दे सके। हमर भाई आशीष कुमार धीवर जी है, अपन राय रखे है, सही बोले भैया, हम सबको एक साथ मिल के, है ना, जो मजदूर के शोषण हो रहा है, उसको मिल के खत्म करना है। ये बलौदा ही नहीं, सभी जगह है भैया जी। ठीक है, आपके विचार बहुत अच्छा है अखिलेश ध्रुव जी, आपके स्वागत है कि आप मन अपन विचार रखे। मनहरन साहू जी भी, और हर हर महादेव संतोष भाई, हर हर महादेव मनहरन साहू जी, भूपेंद्र कुमार बांधे जी, आपके विचार आइस हे, सही बात बोले भैया, है ना। सब अपन अपन विचार रखो। और मैं तो बोलता हूँ, वीडियो ला जितना ज़्यादा हो सके शेयर करो, ताकि अउ व्यक्ति मन हमर साथ जुड़ सके। बहुत सारा बात है भैया आपके बीच में चर्चा करे के। आज कोरोना काल चलत हे, जेकर नाम से हमन बहुत दिन से लाइव नहीं आ रहे हैं, आप मन के बीच में आपसे बात नहीं हो पा रही, रूबरू नहीं हो पा रही। कम से कम यही बहाना आपसे बात होवत हे, आपसे रूबरू होए के हमला मौका मिलत हे। तो अपन एकर बारे में विचार करबो। संगवारी हो, आज शोषण काबर होवत हे, मजदूर भाई मन के साथ अतका शोषण काबर होवत हे? मैं आप लोग पूछना चाहता हूँ कि आज छत्तीसगढ़िया व्यक्ति ही सबसे ज़्यादा मजदूर है। बड़े बड़े जोन अधिकारी लेवल के पोस्ट है, कर्मचारी लेवल के जोन पोस्ट है, ये पोस्ट में तो दूसर व्यक्ति मन, परदेसी मन आ करके हमर बीच में आज हमर मुड़ी में बैठ चुके हैं, है ना। तो एकर कारण जो है मजदूर वर्ग है हमर छत्तीसगढ़िया भाई मन हरे, तो ओकर मन के साथ आज शोषण खुल करके होत हे, बहुत ज़्यादा होत हे। अउ मोर एक चीज़ अभी बोले रहा आप मन ला, मोर एक बात से आप मन हा सहमत हो कि जोन आज जेन प्रकार के मजाक और तमाशा अगर कहा जाए, फेसबुक और सोशल मीडिया मन के माध्यम से व्यक्ति मन, हम ही मन मान के चल, हमन नेता मन, आम जनता एक फ्लेक्स बना करके नीचे में अपन एक फोटो डाल करके अब मजदूर मन ला ओमा आकृति दिखा करके एक बधाई देवत हे। मैं एक चीज़ पूछना चाहता हूँ, ये कहाँ तक उचित है? का ऐसन बधाई दे करके हम अपन जिम्मेदारी ला, जिम्मेदारी से हम हो गए, हमर पूरा हो गए? मतलब हम एक बधाई डाल देन, पोस्ट डाल देन फेसबुक में, तहन हमर जिम्मेदारी पूरा हो गए, है नी? हमन मतलब हमर दूध भात हे तहन। संगवारी हो, ऐसे नहीं हो सके। अगर आप वाकई में मजदूर के साथ में मजदूर ला बधाई देना चाहत हो, मजदूर ला शुभकामनाएं आप कहत हो, तो आप ला मजदूर के हक अधिकार बर लड़े ला पड़ही, आप ला मजदूर ला ओकर हक अधिकार देवाए ला पड़ही। एकर लिए कैसे करे ल पड़ही? एकर लिए हम सब ला साथ आए ल पड़ही संगवारी हो। एकर लिए हमला शोषण के विरुद्ध हमला आवाज़ उठाए ल पड़ही, चाहे वो कोई ठेकेदार क्यों ना हो, चाहे वो कंपनी मैनेजमेंट क्यों ना हो, चाहे वो सरकार क्यों ना हो, चाहे वो प्रशासन क्यों ना हो। अगर हम सब मिल करके ओकर आवाज़ उठाबो, मजदूर मन के हक अधिकार के लिए आवाज़ उठाबो, तो बिल्कुल काबर वहाँ पे सुनवाई नहीं हुई, काबर प्रशासन नहीं झुकी, काबर फैक्ट्री प्रबंधन नहीं झुकी। मैं आप ला बताना चाहता हूँ, मैं कई जगह आंदोलन करे हूँ, कई जगह आंदोलन करे, आंदोलन करके यहाँ तक श्रम विभाग के माध्यम से लिखवा करके, बैठ के लिखवाए और लिखवा करके माइक में भी बोलिस वो हा कि ये ऐसा ऐसा किया जाएगा, ये ऐसा मैं आदेशित करता हूँ। तेकर बाद भी यहाँ के जो जिला प्रशासन है, एमन हा ओला पूरा नहीं करवा सके। एकर जिम्मेदारी काकर हे बता? मोर काम ला तो मैं कर देवत हूँ। मोर काम ये है भाई कि मैं लिखित में दिलवा देव, मैं आंदोलन कर रहे हूँ, सब चीज़ मिल गए श्रम विभाग से। अब ओला करवाही कौन? ओला जमीनी स्तर में पूरा कौन करवाही? जिला प्रशासन की जिम्मेदारी है, क्षेत्रीय जनप्रतिनिधि मन की जिम्मेदारी है। तो क्षेत्रीय जनप्रतिनिधि मन करथे का, मोला एक चीज़ बताओ। संजय पाल जी, आप भी जुड़े हो, आपके भी स्वागत है। सियाराम यादव जी, आपके भी स्वागत है। गोपाल यादव जी, आपके स्वागत है। तोषण यादव जी, आपके स्वागत है। मुकेश यादव जी, आपके स्वागत है। और मनोज यादव जी, आपके भी स्वागत है। बलराम वर्मा जी, आपके स्वागत है। रामेश्वर जांगड़े जी, आपके भी स्वागत है। रमेशु जांगड़े लिखे, रमेशु, भुवनेश्वर कुमार बांधे जी, आप सब्बो झिन लगातार जुड़े रहो। और मैं आप ला एक चीज़ कहत हूँ, वीडियो छोड़ के आप मन मत जाओ, बहुत सारा इम्पोर्टेंट बारे में आप मन के बातचीत करबो। संगे संग अपन विचार भी आप लगातार रखो, जैसे हमर अखिलेश भैया, अखिलेश ध्रुव जी अपन विचार लगातार रखत है, ये रखे हुए, ये जो शोषण हो रहा है, हमारे लोगों में ही एकता नहीं है, ऐसे ही और काम करते हैं तो वो उस कंपनियों के खिलाफ बोलना नहीं चाहते जिसका काम चल रहा है। वो कहना है हम लोगों का काम चल रहा है तो छोड़ हटा, हमको क्या करना। सही बात बोले हो आप, सही बात बोले हो आशीष धीवर जी भाई, कि आज व्यक्ति मन एकरे कारण पीछे हट जाथे। जनप्रतिनिधि हमर जोन हवय, कई प्रकार के राजनीतिक पार्टी के व्यक्ति हे, मन साथ नहीं देवय व्यक्ति मन ला। लेकिन मैं आप ला कहना चाहता हूँ, मैं हमेशा लगातार आप मन के साथ में हूँ। आप जब चाहो, दिन में, रात में, 24 घंटा जब भी आप बोला, आप हमेशा बोले, चाहे जोन फैक्ट्री क्यों ना हो, हर एक जगह हम शोषण के खिलाफ लड़ेन, ओला मजदूर मन ला ओकर हक अधिकार भी दिलवाएन। और डंके के चोट में आज भी हम बोलत हन, चाहे कोई भी जगह में क्यों ना हो, हम लड़े बर तैयार हन, मजदूर मन ला ओकर हक अधिकार देवाए बर हम तैयार हन। बाबूलाल यादव जी सही कहे, बात कहे भैया, हम सभी मजदूर भाइयों को यूनियन बनाकर काम करना होगा, चाहिए एवं स्थानीय मजदूरों को पहली प्राथमिकता दी जाए, बाहरी लोगों को भगाना चाहिए। बाबूलाल यादव जी, मैं सहमत हूँ आपकी बात से बिल्कुल। आप मन भी अपन विचार रखो। सिद्धार्थ गायकवाड़ जी हमर साथ जुड़ गए हैं, भाजपा के नेता है यह। आप मन से भी मैं कहना चाहता हूँ, आप मन भी अपन विचार रखो। संगवारी हो, लगातार आप लाइव वीडियो में जुड़े रहो, बहुत सारा चीज़ के बारे में भी हम चर्चा करबो। जैसे हम मजदूर मन के बारे में आज चर्चा करत हन, खास आज मजदूर दिवस है, ओकर नाम से हम मजदूर मन के बारे में आज चर्चा करबो। आज ही नहीं, हम तो हमेशा चर्चा करथन, मजदूर मन के हक अधिकार के हम बात करथन। संगवारी हो, आप ला मैं बताना चाहता हूँ, जैसे एक उदाहरण देना चाहता हूँ कि आज शोषण कैसे होथे। जैसे आज अभी कुछ दिन पहले हम आंदोलन करेन, मतलब एक आवाज़ उठाएन, ये श्री सीमेंट के जोन रेलवे साइडिंग है, हथबंद रेलवे साइडिंग। ये जो साइडिंग है, पहली अल्ट्राटेक सीमेंट के द्वारा संचालित करे जात रहिस हे। जब से ये साइडिंग चालू होए रहिस हे, तब से आज तक ये रेलवे साइडिंग के न अल्ट्राटेक सीमेंट एकर डाइवर्सन करिस, न एकर श्री सीमेंट एकर डाइवर्सन करिस। ये बिना डाइवर्सन के ये जोन हथबंद रेलवे साइडिंग है, जेन आप ला देखत हो, रिंगनी फाटक के आसपास जब आप गुजरत हो, तो वहाँ पे वो साइडिंग मिलथे, जहाँ पे रॉ मटेरियल जोन है फैक्ट्री मन के, वहाँ पे आके खाली होथे। वहाँ पे संगवारी हो, मैं आप ला बता देना चाहता हूँ, एक बहुत ही महत्वपूर्ण बात है, आप बिल्कुल सुनो, ध्यान से सुनो। और जतका व्यक्ति ये ला देखत हो लाइव, ये मन बिल्कुल एक बार शेयर जरूर कर दो, ताकि अउ अन्य व्यक्ति मन, आपके जोन परिचित के व्यक्ति है, ओमन हमर साथ में जुड़ सके और ओमन ला भी एकर बारे में पता चल सके कि वाकई में होवत का है संगवारी हो, मजदूर मन के साथ शोषण कैसे होथे, ये मैं आप ला बताना चाहता हूँ। श्री सीमेंट के अंतर्गत वो रेलवे साइडिंग के संचालन करे जाथे और वो संचालन करे खातिर श्री सीमेंट और जो है वहाँ पे ठेकेदार के माध्यम से वहाँ पे रेलवे साइडिंग ला जो है संचालित करे जाथे। ठेकेदार अपन वर्कर चलाथे, जेन ठेकेदार में वहाँ पे जैसे चाहे मेंटेनेंस के काम हो, चाहे रेलवे मेंटेनेंस, पटरी मेंटेनेंस के काम हो, चाहे वहाँ पे वैगन जोन आवत है मटेरियल, ओला खाली करना, ओला लोड करना, ये सारा जो काम है, एमा मजदूर मन करथे वो काम ला। लेकिन मैं आप ला बताना चाहता हूँ संगवारी, मैं खुद ऑलरेडी वहाँ पे जा करके मजदूर मन से बात करके मैं देखे हूँ, वहाँ के मजदूर मन से मैं चर्चा करे हूँ, जो है हथबंद रेलवे साइडिंग के जो मजदूर है, वो मजदूर मन के साफ कहना है कि ना ओमन ला उचित जो रेट निर्धारित करे गए, केंद्र और राज्य शासन के द्वारा जो रेट निर्धारित करे गए है, वो पैसा भी नहीं मिले। साथ ही साथ ओकर मन के न पीएफ कटे, न ओमन ला ईएसआईसी के लाभ मिले। मैं आप ला बताना चाहता हूँ, एकदम बहुत गंभीर मामला है, जेन श्री सीमेंट के अंतर्गत जो हथबंद रेलवे साइडिंग में ठेकेदार मन के माध्यम से वो संचालन करे जाथे। वहाँ पे दो ठेकेदार काम करथे, एक ठेकेदार है खान एंड सन्स करके, जेकर माध्यम से 15 वर्कर है, जेकर मन के ना तो पीएफ के पैसा मिलत है और ना ही ओकर मन के ईएसआईसी कटत है। वहाँ पे लगातार वो मन 15 साल, 16 साल से वहाँ पे रेलवे साइडिंग में काम करत है और वो मन ह पहली अल्ट्राटेक के अंतर्गत काम करत रहिस हे, जेकर बाद में हथबंद रेलवे साइडिंग के माध्यम से ओमन श्री सीमेंट में अभी काम करत है। ओकर ठेकेदार खान एंड सन्स करके है, जेकर माध्यम से ओमन काम करत है। ओकर ठेकेदार से भी मोर बात होइस। ठेकेदार के डायरेक्ट एक ही चीज कहना है कि सर, मेरे को कंपनी नहीं दे रही है तो मैं कहाँ से दूंगा? मैं भी गरीब आदमी हूँ, मैं कहाँ से उसका पैसा वहन करूँगा? अब मैं आपसे पूछना चाहता हूँ, बताओ, कंपनी कितना बड़े शोषण करत है? अउ हमर जो प्रशासनिक जो अधिकारी है, श्रम विभाग के जो अधिकारी है, एकर मन के आंखें मुंदा गे रिहिस का? ये मन अंधरा रिहिस हे, ये मन अंधरा बन के बैठे हे कि आज वहाँ पे 15-16 साल से रेलवे साइडिंग चलत है। पहली अल्ट्राटेक रेलवे साइडिंग चलावत रहिस हे, आज श्री सीमेंट रेलवे साइडिंग चलावत है। का ये प्रशासन अंधरा हो चुके है? का ये प्रशासन, ये श्रम विभाग, ये हमरे मन ऊपर कार्रवाई करे बर बने हैं? का ये मन ह एकर मन ऊपर का कार्रवाई नहीं करे? ये कंपनी प्रबंधन ऊपर कार्रवाई नहीं करे? नरेश धुरंधर जी, आपके स्वागत है। सागर यादव जी, आपके भी स्वागत है। महेश यादव जी, आपके भी स्वागत है। स्मार्ट राय राजा जी, आपके भी स्वागत है। जतका भी व्यक्ति है, जेन जुड़त जात है लगातार, आप बिल्कुल ये वीडियो ला शेयर करो। बहुत महत्वपूर्ण बात के बारे में हम चर्चा करत हन। जैसे हम चर्चा करत रहन, वहाँ पे हथबंद रेलवे साइडिंग में जोन मजदूर मन के आज न पीएफ कटत है, न ईएसआईसी कटत है, न ही ओमन ला उचित जो दर है, जोन ओमन ला मिलना चाहिए। 15-16 साल में ओमन हा अभी डेट में, मतलब, कौन से ग्रेड में आना चाहिए, बताओ मोला। 15-16 साल उहीच काम ला करत हो गया ओमन ला। 15-16 साल में ओमन का माना चाहिए? न्यूनतम वेजेस मिलना चाहिए कि हाई ग्रेड के मिलना चाहिए? आप मोला बताओ, हैं? आप मन से मैं पूछना चाहता हूँ, माननीय सरकारी अधिकारी मन से मैं पूछना चाहता हूँ, कंपनी मैनेजमेंट से मैं पूछना चाहता हूँ, कंपनी के एचआर से भी मैं पूछना चाहता हूँ कि जेन व्यक्ति 15 से 20 साल से लगातार उहीच काम ला करत है, वो व्यक्ति मन ला का ओकर रेट मिलना चाहिए सही कि नहीं मिलना चाहिए? दिलीप ध्रुव जी, आपके भी स्वागत है, आप भी हमारे बीच में उपस्थित हो, आपके बारे में, आपके साथ भी हम चर्चा करबो मजदूर मन के जोन शोषण होवत है तेकर बारे में। आप सब अपन राय बिल्कुल रखो। तो ये इस टाइप के जो शोषण होवत है, ना पीएफ देवत है, ना ईएसआईसी देवत है, है ना, ठेकेदार बोलथे कि कंपनी मेरे को नहीं दे रहा है, तो मैं कहाँ से दूँ? तो मैं आप लोग कहना चाहता हूँ, ये कैसे होही? साथ ही साथ वहाँ पे जोन 250-300 जो मजदूर अउ काम करथे, जिन हा आपके जोन हमर क्षेत्रीय विधायक है, माननीय लोकप्रिय विधायक जेला कहिथव तुमन हा, पम्मू शर्मा जी, जेकर भाई संजय शर्मा के वहाँ पे ठेका चलथे, पम्मू शर्मा के माध्यम से ही ओकर दबदबा के नाम से ओकर भाई के वहाँ पे ठेका चलथे, जेमा 250-300 आदमी मन, मजदूर भाई मन वहाँ पे रॉ मटेरियल अनलोडिंग लोडिंग के काम वहाँ पे करथे। ओकर मन के भी न कोई पीएफ, न कोई ईएसआईसी, कुछ कोई प्रकार के सुविधा ओमन ला भी नहीं दिए जाथे। अब बताओ, इतना बड़े शोषण वहाँ पे होवत हे मजदूर मन के। अउ हमर नेता मन, हमर क्षेत्रीय जनप्रतिनिधि मन मात्र एक बधाई डाल करके छोड़ देथे कि आज मजदूर दिवस है, आपको बधाई। अब ले बता, अब ये मजदूर मन ला एकर हक अधिकार कौन दिवाही? आपसे पूछना चाहत हूँ मैं, मजदूर मन ला एकर हक अधिकार कौन दिवाही? मजदूर मन ला ओकर सही मूल्य कौन दिवाही? मजदूर मन के साथ कैसे होही बताओ? मजदूर मन के साथ अच्छा कब होही? कब मजदूर मन ला हम बधाई देबो तो हमला दिल से भी सुकून मिले कि हाँ, वाकई में ऐसे है करके। नरेश भैया, आप अपन राय देव, बिल्कुल मिलना चाहिए करके, बिल्कुल स्वागत है आपके, आपके विचार के हम बहुत धन्यवाद देवत हन कि आप अपन विचार रखे के हिम्मत करे हो। नहीं तो कई आदमी तो बोल भी नहीं पावे लाइव वीडियो में, डरथे कि ये काकर काकर खिलाफ बोलही तो हमर ऊपर कार्रवाई हो जाही के डरथे। लेकिन आप सब अपन विचार रखत हो, बिल्कुल आपके जोन हिम्मत है ओकर मैं दाद देना चाहत हूँ। जतका भाई मन जुड़े हैं ओकरो भी मैं धन्यवाद देना चाहत हूँ। संगे संग संगवारी हो, ये वीडियो ला लाइक और शेयर करे बर झन भुलाहू, ताकि लोगन के बीच में जा सके। हमर शिवचंद निर्मलकर जी, जो कि अल्ट्राटेक सीमेंट के मजदूर यूनियन के हमर लीडर है, वो अपन विचार रखे है। मजदूरों को रोजगार छीनने का डर रहता है और इसलिए एकजुट नहीं होता, उसको धमकाया जाता है। बिल्कुल सही कहे हो आप शिवचंद निर्मलकर जी। आपके अल्ट्राटेक सीमेंट जोन रावण है, वहाँ पे भी ऑलरेडी ठेकेदार है वीरेंद्र सिंह, जोन महाराजा ठेकेदार के नाम से चलथे। वहाँ पे पैकिंग प्लांट में जो ओकर काम चलथे, 250-300 वर्कर ओकर अंडर में हवे, वो ऑलरेडी बहुत पुराना ठेकेदार है। ओकर बाद भी वहाँ पे बाहरी मजदूर ला ला करके रखे गए हैं, एमपी से 30 से 40 के संख्या में मजदूर मन ला ला करके वहाँ पे ऑफिस में रखे गए हैं, जहाँ पे ओकर मन के साथ शोषण तो होवत हे भाई, साथ ही साथ जोन स्थानीय व्यक्ति ओकर मन के साथ भी शोषण वो महाराजा ठेकेदार के द्वारा करे जात हे। कोई भी मजदूर आवाज़ उठाथे तो ओला दबाए के प्रयास करथे मन, ओला धमकाए के प्रयास करथे। साथ ही साथ मैनेजमेंट ला भी एकर बारे में हम सूचना देन, मैनेजमेंट भी कुछ नहीं करे। पता नहीं ठेकेदार से कंपनी डरथे कि कोई प्रकार के एकर मन के सांठगांठ है, ओला तो कंपनी प्रबंधन और ठेकेदार ही जानही कि अतेक अनियमितता होए के बाद भी वो ठेकेदार इतना साल से कैसे वहाँ टिके हुए है। और वहाँ पे स्थानीय व्यक्ति मन के साथ में जो शोषण होत हे, जिन परदेसिया मन ला, दूसर प्रदेश के व्यक्ति मन ला ला करके वहाँ पे रखे गए, ये बहुत बड़े मुद्दा है। एकर बारे में हम लगातार आवाज़ उठावत हन, लगातार हम वहाँ पे बोलत हन, ठेकेदार के पास भी लगातार विरोध होवत हे। ये बिल्कुल जायज़ है शिवचंद जी, आप जो विचार रखत हव। हमर बीच ऐसे सिद्धार्थ गायकवाड़ जी ये अपन विचार डाले हे, कोरोना के समय हमर मजदूर भाई मन ला बहुत कठिनाई होवत हे। हाँ, बिल्कुल सिद्धार्थ भाई, आप हमर साथ में पढ़े लिखे हव, हम एक साथ पढ़े हन, भले आप भाजपा पार्टी से बिलोंग करत हव, हमर बहुत अच्छा मित्र हव आप, बचपन से आप ला हम जानत हन, आप हमला जानत हव, बहुत अच्छा विचार आप देव, बिल्कुल सही बात है आप जो बोलत हव। हेमंत साहू जी, आप अपन विचार रखे हो। हम लोग तो जमीन बेच के भी बेरोजगार हैं भैया जी, हमारे तरफ का सरपंच ध्यान नहीं देता रहा है। अडानी पावर प्लांट चिचोली, रायखेड़ा। बिल्कुल सही कहे हो आप मन के, मोर पास कुछ व्यक्ति मन आए रहिस हे ई संबंध में, अब मैं मतलब आश्वासन भी दे हूँ कि बिल्कुल एकर लिए हम आवाज़ उठाबो, ऐसे करके। बिल्कुल वहाँ पे शोषण होवत हे आपके जो अडानी पावर प्लांट जो जीएमआर के नाम से आप लोगन मन जाथे, वहाँ भी बहुत बहुत मतलब ये से शोषण होवत हे। प्रशासनिक अधिकारी मन के मिली भगत के नाम से वहाँ पे कोई आंदोलन भी नहीं कर पावे, मजदूर मन ला डराए धमकाए जाथे। ये बिल्कुल सही बात है। मैं तो खुल के बोलता हूँ, कोकरो बारे में भी बोलूँ, मैं खुल के बोलूँ। बिल्कुल, और वहाँ पे होवत हे, बिल्कुल ओकर लिए हम आवाज़ उठाबो। हम, आप मन सब आओ, हमर साथ मिलो, बिल्कुल हम ओकर लिए आवाज़ उठाबो। हमर साथ जुड़िस खेलन वर्मा जी, छत्तीसगढ़िया छोरा जी, आपके स्वागत है। दीपक ध्रुव जी, आप भी हमर साथ जुड़े हो। मनोज यादव जी, जय श्री कृष्ण, राधे राधे, आपके भी धन्यवाद है। दीपक ध्रुव जी बोले हैं, सही बोले भैया जी। तो संगवारी हो, ये ऐसे प्रकार के शोषण जोन हमर साथ में होवत हे। साथ ही साथ इमामी सीमेंट के मैं आप ला बात करूँ, इमामी सीमेंट में भी इतना दिन संचालित होए के बाद भी इमामी सीमेंट में आज तक वेज बोर्ड लागू नहीं होइस। श्री सीमेंट में आज तक वेज बोर्ड लागू नहीं होइस। ये दोनों सीमेंट फैक्ट्री बाद में आइस, और दोनों सीमेंट फैक्ट्री में आज तक वेज बोर्ड लागू नहीं होए। अभी भी लगातार वहाँ पे मजदूर मन के शोषण करे जाथे। हम वहाँ पे आंदोलन करे के भी प्रयास करेन, लेकिन आंदोलन ला एमन कुचले के प्रयास करिस। वहाँ के क्षेत्रीय जोन व्यक्ति है, एमन आंदोलन ला सफल होन नहीं देवय, एमन दबाव बनाथे, मजदूर मन के साथ दबाव बनाथे, ठेकेदार मन मिल के दबाव बनाथे। काबर के क्षेत्रीय जनप्रतिनिधि मन ला सब ठेका दे दे हे बा, वो मन हा रोकथे। अरे ठीक है भाई, ठेका लेना और काम करना कोई गलत बात नहीं है, चोरी नहीं करत हो, काम करत हो, काम करो, कोई दिक्कत नहीं है। लेकिन कोई व्यक्ति अब अगर विरोध करत है, कंपनी के खिलाफ खड़ा होवत है, तो आप ओकर विरोध काबर करत हो? हैं? आप अपन काम करो ना भाई, आप ठेकेदार हो, काम करो। लेकिन आप कोई विरोध करत हे, कोई व्यक्ति मजदूर मन के साथ खड़ा होवत हे, तो ओला कुचले के आप प्रयास करत हो, ये तो गलत बात है ना। हम इमामी सीमेंट में, श्री सीमेंट में आंदोलन करे के हम प्रयास करेन, लेकिन वहाँ के ठेकेदार मन डायरेक्ट धमकी देथे भाई कि ये में राव ते, हाँ, ते गेट में आके दिखाबे, तोर गोड़ हाथ ला तोड़ के बिठार देबो। ये सब बात वहाँ पे बोले जाथे ठेकेदार मन के द्वारा। ये कहाँ तक उचित है, आप मोला बताओ। हमर साथ जुड़िस अखिलेश कुमार धीवर जी, मैं गया था भैया, वो आपके पास हेमंत भाई जी भी, मेरा गांव चिचोली का है। बिल्कुल, बिल्कुल अखिलेश भाई, आपके बिल्कुल मदद करे जाही, आपके काम जो है हम करबो। बिल्कुल आप आके मिलहू, और बिल्कुल आप मन जो भी वहाँ पे डॉक्यूमेंट वगैरह है, ओला दिखाहू, ओकर हिसाब से आप मन के मदद करे जाही। अनूप यादव जी, आपके भी स्वागत है। यशवंत यादव जी, आपके भी स्वागत है। लगातार आप सबो झिन जुड़त जाओ, लगातार एला वीडियो ला शेयर करत जाओ, ताकि सही विचार और सही जो बात है, हर एक आदमी तक हमर पहुँच सके और वाकई में हमर जिला में और ये छत्तीसगढ़ में पता चल सके कि आज मजदूर मन के जोन स्थिति है, ये का स्थिति है, है ना। हमर साथ जुड़िस भुवनेश्वर कुमार बांधे जी, एकर विचार आप मन के बीच में हम बतावत हूँ आप लोग पढ़ के। ये दलाल क्षेत्रीय जनप्रतिनिधि मन कमजोर आदमी मन ला डरा धमका के बात ला मनवा लेथे भैया, अउ जो लोग बात ला इनकार कर देथे, ओला शासन प्रशासन से मिल के जेल भेजवा देथे। जैसे कि नेवधा सरपंच ल इकर बात ल नई दलाल, का लिखा है, इकर बात ल दलाली खवैया ल जेल भेज दीच। अब बताओ, ये अभी विचार हमर पास में रखिस भुवनेश्वर बांधे जी। वाकई में आपके जोन बात है, सही बात है, आपके जोन पीड़ा है, जो आप अपन विचार रखे हो, एमा साफ साफ आपकी पीड़ा दिखत है, आपकी पीड़ा भी जायज़ है। हमर जोन देवचरण बांधे जी है, जेन झूठा आरोप में ओला फंसा करके जेल भेजे गए है, बहुत ही दुर्भाग्यपूर्ण बात है। वहाँ के क्षेत्रीय जनप्रतिनिधि मन के षड्यंत्र के माध्यम से वहाँ पे ये सब काम करे गए है। कुछ जनप्रतिनिधि मन, जिमन कंपनी प्रबंधन के साथ मिल करके दलाली करिस और दलाली करके ओमन ला जेल भेजवाए के काम व्यक्ति मन करे हे। अइसन व्यक्ति ला कभी भगवान माफ नहीं करे, भगवान भी देखत हे भाई। आप चिंता मत करो भुवनेश्वर भाई। हमर मनहरन साहू जी हमर साथ जुड़े हे, जोन शिवसेना के जिला महासचिव हे। आपके भी स्वागत है मनहरन भाई, लाइव वीडियो में। जेन मजदूर मन के बारे में आज हम लाइव आए हैं। सभी मजदूरों को सक्षम होना होगा और अपने अंदर से डर को निकालना होगा और शोषण सहना बंद करना पड़ेगा, तभी मजदूरों का शोषण बंद होगा। सही कहे हो मनहरन भाई आप, बिल्कुल करीब से आप जान सकत हो, बिल्कुल करीब से आप, काबर कि आप खुद एक मजदूर रहे हो अल्ट्राटेक सीमेंट प्लांट में, जेन ठेकेदार के हम बात करें अभी महाराजा ठेकेदार के अंतर्गत, तो आप बिल्कुल वहाँ पे एकदम करीब से जानत हो कि वहाँ पे जो शोषण जोन होथे, जोन व्यक्ति मन के साथ में ठेकेदार के व्यक्ति मन शोषण जोन करथे, ठेकेदार के कर्मचारी मन जो शोषण करथे, एकर से बिल्कुल आप रूबरू हो तो आप ला पता है। मैं साथ ही साथ अउ जतका हमर संगवारी जन जुड़े हैं हमर संग में, ओकरो मन से मैं बोलना चाहत हूँ कि आप भी अपन विचार रखो, ताकि आपके विचार हमर बीच में आ सके और वो विचार आम जनता के बीच जा सके। आपके विचार बिल्कुल पढ़ के हर एक व्यक्ति ला बताए जाही, आपके विचार बिल्कुल सार्वजनिक होही। आप भी अपन ये जैसे, हाँ, शिवचंद निर्मलकर जी, आपके विचार है इस हमारे पास में। श्री सीमेंट और इमामी सीमेंट में दलालों के माध्यम से कंपनी चल रहा है। हाँ, बिल्कुल सही बोले आप। बहुत सारे संख्या में कुछ जनप्रतिनिधि जो मिले हुए हैं और ठेकेदार प्रथा वहाँ पे कर रहे हैं और साथ ही साथ वो लोग ही वहाँ पे दलाली का काम करते हैं। सही बात है, आप जो बात रखत हो, जब भी आंदोलन करबे तो वहाँ पे ओमन हा ये दबाए के प्रयास करते हैं। अखिलेश ध्रुव जी, लगातार आप अपन विचार रखत हो, बहुत शोषण हो रहा है भैया जी, जैसे कि सरपंच लोगों को ठेका मिलता है, जो जीत जाता है उसका हर बार ठेका बदलते रहता है, जिससे मजदूर को सीनियरिटी मिलना चाहिए, जिससे उसको वेतन बढ़ना चाहिए। सही बोले हो आप। ये बात मैं बिल्कुल एक बार उठाए भी रहे हूँ। हर एक प्रबंधन, हर एक सीमेंट फैक्ट्री के ये जो बात है, ये केवल एक ही ठने फैक्ट्री के बात नहीं है। जिला में जतका हमर सात फैक्ट्री संचालित है सीमेंट के, पावर प्लांट के जतना फैक्ट्री संचालित है, ये सब्बो सीमेंट फैक्ट्री में ग्रेजुएटी के ही ये बात के बारे में हम बीच में ये मुद्दा ल उठाए भी रहे हैं प्रमुखता से कि वहाँ पे 2 साल, 3 साल में ठेकेदार चेंज कर दे जाथे, जेकर से पीएफ ला बेचारा मन निकाल लेथे मजबूरी से, फिर ओकर ग्रेजुएटी समाप्त हो जाथे। मतलब ओकर मन के जोन सीनियरिटी होना चाहिए वो जीरो हो जाथे, फिर फ्लश आउट कर देथे। ये कंपनी मन बहुत चालाक है भाई, हर बार जेन भी सरपंच बनही वो सरपंच ला ठेका दे देथे, चेंज कर देथे, है ना। चलो ठीक है, दलाली नहीं खवैया ला, नहीं खवैस त जेल भेजवा दिस, भूपेंद्र कुमार बांधे। अच्छा, अच्छा, सही कहो भूपेंद्र भाई, आपके अभी पीड़ा बात हुई। दिलीप यदु जी आज हमर साथ जुड़िस। आज मजदूर दिवस में हमर गरीब भाई मन ला के लिए लड़ैया भैया ला सपोर्ट करव, सब के हक में लड़थे अउ हक दिलवाथे, हमेशा साथ देथे। संतोष भैया के प्रयास बहुत अच्छा है। धन्यवाद भाई, आप हमर बारे में बड़े भैया अतना अच्छा विचार आप रखे हो। आपके आशीर्वाद हमला लगातार मिलत रथे। आपके धन्य हन कि आप जैसे व्यक्ति हमर लाइव वीडियो में आकर जुड़े हो, अपन विचार रखे हो और अतका सुंदर हम बात कहे हो। हमन तो एक छोटे से प्रयास करथन, बड़े भैया आप सबके आशीर्वाद हमन ला लगातार मिलत रहे, ताकि हमन मजदूर मन के हक अधिकार के लिए हमेशा लड़त रहन। धन्यवाद आपके दिलीप भैया। हमर साथ जुड़िस जीके सिंह जिद्दी। संतोष भैया संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। बिल्कुल जीके सिंह जी, हमर संघर्ष लगातार जारी है। अउ भाई मन से मोर निवेदन है, लगातार वीडियो ला आप शेयर करो, ताकि अउ ज़्यादा से ज़्यादा व्यक्ति हमर साथ जुड़ सके और एकर बारे में चर्चा हो सके। अउ कोई फैक्ट्री के बारे में होही, वहाँ के भी आप हमर से बात रखो संगवारी हो। संगे संग आप ला मैं बता देना चाहत हूँ, अभी हमर कुछ दिन पहली छपोरा में हमर आंदोलन होइस, छपोरा में वहाँ पे हम 4 दिन लगातार वहाँ पे आंदोलन करेन। 4 दिन आंदोलन करे के बाद में शासन प्रशासन झुकिस और श्रम विभाग के जोन अधिकारी है रायपुर से, दो-दो झिन अधिकारी है श्रम के, जोन डिप्टी जोन अधिकारी है, डिप्टी लेबर कमिश्नर और सीनियर इंस्पेक्टर वहाँ पे आइस और आ करके वहाँ पे जांच करिस। जांच में बिल्कुल पाए गिस कि वहाँ पे ऑलरेडी मजदूर मन के साथ शोषण होवत हे। और बाकायदा तिल्दा नेवरा तहसीलदार माननीय महोदय जी और वहाँ के थाना प्रभारी के सामने समक्ष ऑन रिकॉर्डेड बोल करके वहाँ पे अधिकारी मन गिस और लिखित में बाकायदा हमर पास दिस, हमर पास लिखित में आज भी रखा है कि तत्काल इसका जो है कार्यवाही किया जाए, तत्काल जो है लिखित में इतने इतने रुपए जो रेट निर्धारित किया गया है केंद्र सरकार और राज्य सरकार का, इसका वहन किया जाए। अभी लगातार वहाँ पे हम दबाव बनाएन, लगातार कई परत के हमर मैनेजमेंट के साथ बैठक भी होइस, मजदूर भाई मन ला साथ लेकर के, जेकर द्वारा वहाँ पे चर्चा चलिस, लेकिन अभी बहुत कुछ नहीं सुधरे। मैं ये वीडियो के माध्यम से शासन प्रशासन ला भी मैं सूचना करना चाहत हूँ कि जब लिखित में हम दे रहे हैं, देखो हमर काम का है, वहाँ पे मजदूर यूनियन लीडर के काम का है, नेता के काम का है। हम संघर्ष करेन 4 दिन तक ठिठुरते हुए ठंड में वहाँ पे कांपते हुए हम वहाँ पे बैठेन कंपनी के गेट के सामने में, ओला प्रशासन ला झुकाएन, मतलब हर एक प्रकार के रिस्क ले करके वहाँ पे हम आंदोलन करेन। मजदूर भाई मन चार-चार दिन अपन काम करके आंदोलन करिस। आंदोलन करे के बाद में जब प्रशासन वहाँ पे जांच भी कर दिस, जांच करके जांच ला सही भी पाए गिस कि वाकई में वहाँ पे शोषण होवत हे अइसे कहिके, और ओकर बाद लिखित में भी दे दिस, ओकर बाद भी ये दोबला जो प्रबंधन है, कंपनी प्रबंधन है, ये काबर पूरा नहीं करे, काबर वहाँ पे हीला हवाला करत हे, काबर वहाँ पे व्यक्ति मन के साथ सौतेला व्यवहार करत हे। मतलब कुछ एक व्यक्ति है जेकर मन के सबो मांग ला पूरा कर दिस, कुछ एक व्यक्ति है जे मन ला मतलब पीछे कर देवत हे। मतलब तुमन संतोष यदु के साथ देव, आंदोलन करे अइसे कहिके ओमन ला लूप लाइन में डाल देवत हे। और जेन व्यक्ति मन ओकर साथ में आवत हे, वो व्यक्ति मन ला पूरा पूरा ओकर मन के मांग पूरा कर दिस। तो ये शासन प्रशासन ला एकर ओर बिल्कुल ध्यान देना चाहिए। हमर रायपुर जिला के माननीय कलेक्टर महोदय जी से मैं निवेदन करना चाहता हूँ, श्रम विभाग के जो अधिकारी वो मन ला भी बोलना चाहता हूँ, तत्काल एमा आप देखव, नहीं तो फिर पुनः जो है वहाँ पे आंदोलन करे जाही और आंदोलन करके ये बहुत जोरदार तरीके से वहाँ पे ये करे जाही। और शासन प्रशासन के अधिकारी मन के लिए बहुत शर्मनाक बात है। वहाँ के माननीय तहसीलदार जी से मैं निवेदन करता हूँ, आपके बीच में, आपके समक्ष में ये सब चीज़ बोले गे रहिस हे, तो आप बिल्कुल एकर हवाला ले करके आप करो। हमारे पास लिखित में ऑलरेडी कागज रखाए हवे। और संगे संग मजदूर भाई मन ल मैं आप ला बोल देना चाहता हूँ, लगातार आप हमर संग बने रहो। बिल्कुल आप सबो झिन के हक अधिकार के लड़ाई हम लड़बो और बिल्कुल ओला पूरा करके रहबो। हम आधा लड़ाई जीत चुके हैं संगवारी हो, लिखित में हमारे पास मिल चुके हैं, सब चीज़ हो चुके हैं। संगे संग कई प्रकार के बात लोगन मन फैलाए के प्रयास करथे, झूठा आरोप लगाए के प्रयास करथे। तो संगवारी हो, आज आप देखत हो हमर संघर्ष ला, हमेशा आप जानत हो, लोगन मन के आरोप लगाए से, प्रत्यारोप करे से मोला कोई फर्क नहीं पड़े। लोगन मन ला बोलन दे, काबर कि काम करने वाला तो अपन काम कर देथे। भगवान राम ला भी लोग नहीं छोड़िस, तो मैं तो एक साधारण से इंसान हूँ। तो वही प्रकार से संगवारी हो, लगातार हमर संघर्ष जारी है। आज मजदूर मन के दयनीय स्थिति के बारे में हम चर्चा करत हन। संगे संग आप ला मैं बताना चाहत हूँ, सीमेंट फैक्ट्री में और ये जोन बड़े-बड़े फैक्ट्री लगे हे, एमन में लगातार शोषण कैसे करथे, ठेकेदार मन का करथे, वहाँ पे ठेकेदारी प्रथा जोन संचालित होवत हे, जेकर माध्यम से जोन श्रम नियम लागू करे गए, ये ला पालन एमन नहीं करे। एमन गलत चीज में, गलत कागज में ओकर मन से साइन कराए जाथे, वर्कर मन से जोन वेतन भुगतान करे जाथे, ओमन नहीं कराए जाए। जब अधिकारी, इंस्पेक्टर, मजदूर, श्रम विभाग के अधिकारी मन जब जांच करे बर जाथे, तो एमन दूसर रजिस्टर ला दिखाथे, जेकर से एमन बच जाथे। तो ये सब चीज के कारण जो है मजदूर भाई मन के शोषण होवत हे। संगे संग मैं क्षेत्रीय जो जनप्रतिनिधि है, एकर मन से भी मैं निवेदन करत हूँ, आदरणीय हो भाई मन ला, जितना भी भाई मन जुड़े हैं मोर संग में, बिल्कुल आप सबके स्वागत है। विक्की लहरे जी, आपके स्वागत है। राजा भारती जी, आपके स्वागत है, आप हमारे साथ जुड़े हो। आदरणीय दिनेश प्रसाद कोरी जी, आपके भी स्वागत है। विनोद यादव जी, विमल यादव जी, आपके स्वागत है। जीके सिंह जिद्दी जी, आपके स्वागत है। ऐसे जतका भाई हमारे साथ जुड़त है, सबो झिन के ये लाइव वीडियो में स्वागत है। आप सब बिल्कुल ये वीडियो ला शेयर करे बर मत भुलाहू, ताकि आपके भी जतका व्यक्ति है ओकर मन के पास में चले, है ना, और ओकर मन के पास में जा करके ये बात जाए। हमारे साथ जुड़े हैं हमेश साहू जी, आप भी अपन बात रखत हो। हमारे गांव तरफ भी आओ कभी भैया, संगठन बनाना है हमारे अडानी पावर प्लांट में, यूनियन, क्या लिखा है, लीडर नहीं है। बिल्कुल, बिल्कुल, हेमंत साहू जी, आप जो है हमला एकर काबिल समझे हो, एकर लिए धन्यवाद देवत हूँ। बिल्कुल, बहुत जल्दी वहाँ पे यूनियन के गठन करे जाही और वहाँ पे मजदूर मन के हक अधिकार के लड़ाई और ओकर मन के हक अधिकार के लिए आंदोलन करे जाही, आवाज़ उठाए जाही। आप बिल्कुल तैयारी करो वहाँ पे। हमर साथ जुड़े हैं आप, हमेशा संघर्ष करो भई, हम हमेशा आपके साथ रहेंगे। अखिलेश कुमार ध्रुव जी, राजा भारती जी, thank you भाई, thank you भाई, कोई दिक्कत नहीं है। आप सबो झिन हमर साथ जुड़े रहो। संगवारी हो, जितना ज़्यादा हो सके वीडियो ला शेयर करो। आज हम चर्चा करथन कि आज जेन जिम्मेदारी और जेन उम्मीद के साथ में लोगन मन ला हम आज कुर्सी में बिठाए रहेन, एकर मन के बारे में हम चर्चा करबो। आज मजदूर मन के जोन आज मजदूर दिवस है, सब झिन ला पता है, तो मजदूर दिवस के बारे में, मजदूर मन के बारे में ही हम चर्चा करथन कि आज मजदूर दिवस है। मजदूर दिवस में क्या लिखा है भैया जी, अल्ट्राटेक हिरमी ने हम लोगों का बार काम के लिए गए थे, वहाँ ये बोल कर भगा दिया था, आप लोग कैसे आ गए करके, और बाहर से बिहारी लोगों को काम दिया जा रहा है और हम लोग का हक हन। बिल्कुल, बिल्कुल। मोला एकर बारे में जानकारी मिले हे दीपक ध्रुव जी कि वहाँ पे अउ दूसरा तीसरा यूनिट के काम चलत हे हिरमी में अल्ट्राटेक सीमेंट के द्वारा, जेमा बाहरी व्यक्ति मन ला करके वहाँ पे काम दे गे हे। बिल्कुल ओकर खिलाफ हम आंदोलन करबो, बिल्कुल ओकर खिलाफ कार्रवाई करे जाही। हम जानकारी लेवत हन, आप सब झिन हमर साथ में जुड़व और जुड़ करके मजबूत करव हमर हाथ ला, हमर कंधा ला। बिल्कुल आवाज़ उठाए जाही, वहाँ पे क्षेत्रीय व्यक्ति मन ला जोन रोजगार हे वो दिवाए जाही, चाहे कोई भी सीमेंट फैक्ट्री हो, कोई दिक्कत नहीं है। जीतू जोशी जी, आप हमर साथ जुड़े हो। संगवारी हो, आज जेन स्थिति है हमर क्षेत्र के, लगातार विचार आवत है आप मन के, दीपक ध्रुव जी भी, मतलब ऐसे हर एक व्यक्ति के हमर विचार आवत है। मैं कहना चाहता हूँ, जेन भी व्यक्ति है, डरे के जरूरत नहीं है संगवारी हो। जितना आदमी मोर साथ जुड़त हो, अपन विचार एकदम खुल के रखो कि हमर भारतीय संविधान माननीय स्वर्गीय बाबा साहेब अम्बेडकर जी हमन ला, जेकर अभी कुछ दिन पहले जयंती रिहिसे, हमन ला अधिकार दे हे, हमन ला अभिव्यक्ति के अधिकार हे कि हम अपन विचार सोशल मीडिया में, पत्र व्यवहार के माध्यम से अउ अन्य माध्यम से विचार रख सकथन। हमन आजाद भारत के नागरिक हन, हमन ला मौलिक अधिकार मिले हवय, संविधान अधिकार दे हवय कि हम अपन बात रख के अपन विचार प्रकट कर सकथन लोगन के बीच में, अउ कोई डरे के जरूरत नहीं है एमा। एमा कोनो प्रकार के कोई कार्रवाई नहीं हो सके, काबर हमर अधिकार हमला मिले हे और हम अपन बात रखत हन, बिल्कुल बात रखत हन। हर एक व्यक्ति अपन बात रख सकथे, कोई तकलीफ नहीं है। तो आप मन अपन बात जतना व्यक्ति रखत हो, ये तो साधुवाद है कि आप मन अतना हिम्मत करत हो, आप मन कम से कम बात करे के काबिल तो बनत हो। मैं कहा तो जतका व्यक्ति, हर एक व्यक्ति अपन विचार रखो, चाहे छोटे से रखो, चाहे बड़े से रखो, जितना हो सके अपन विचार रखो। आपके विचार ला बिल्कुल यहाँ पे बोले जाही, बताए जाही, लोगन के बीच में लाए जाही। और संगे संग आप वीडियो ला शेयर करो संगवारी हो, शेयर करना बिल्कुल मत भूलहू, ताकि शेयर करे से का होथे, लोगन मन के बीच में जाथे, हर एक व्यक्ति तक जाथे। अभी हम फिर मुद्दा में आ जाथन, बात करथन कि मजदूर दिवस, आज मजदूर दिवस है, जेकर माध्यम से हम चर्चा करत हन। मैं बताना चाहता हूँ संगवारी, आज इतना समस्या पैदा जोन होवत है, आज इतना पूरा जिला भर से, पूरा प्रदेश भर से आज शिवसेना के पास में समस्या आथे। प्रदेश भर से व्यक्ति मन आज शिवसेना ला संपर्क करथे। हमर शिवसेना के राष्ट्रीय जोन अध्यक्ष माननीय उद्धव साहेब ठाकरे जी है, आज छत्तीसगढ़ में विशेष रूप से हमर माननीय धनंजय सिंह परिहार जी के जोन हमर प्रदेश अध्यक्ष है, ओकर नेतृत्व में आज हमर कामगार सेना के गठन करे गे हे, जेकर प्रदेश अध्यक्ष आदरणीय मधुकर पांडे जी हरे, है ना, जेन हम लगातार 36 साल से मजदूर मन के हक अधिकार के लड़ाई लड़त आवत हे भारतीय कामगार सेना के बैनर तले। आज भी ओकर नेतृत्व में, आज भी ओकर मार्गदर्शन में हम काम करथन। आज जतना जगह आंदोलन करथन, चाहे जो भी प्रकार के मजदूर के लिए हम काम करथन, बिल्कुल ओकर मन के मार्गदर्शन से ही करे जाथे। ओकर मन से हर एक चीज़ के बारे में जानकारी हम लेथन, ओकर मन से पूछथन, परखथन, तब जा करके हमला पता चलथे यहाँ पे ऐसे करना चाहिए। और जहाँ जहाँ जरूरत पड़थे हम ओमन ला बुलाथन भी, ताकि ओकर मन के मदद हमला मिल सके, ओकर मन के सहयोग और ओकर मन के अतका दिन के जोन सीनियरिटी है, अतका दिन के जोन ओकर मन के मार्गदर्शन है, ये हमला मिल सके करके। तो शिवसेना बिल्कुल कर्तव्यनिष्ठ है संगवारी हो, और आप सबो झिन के वचनबद्ध है कि जब भी जब जुल्म करही जुल्मी मन, जब जब मजदूर मन ला सताए जाही, जहाँ भी अन्याय और शोषण होही मजदूर भाई मन के साथ में, शिवसेना सदैव, छत्तीसगढ़ शिवसेना आपके साथ में कंधे से कंधा मिला के चलही। आपके भाई, ये छोटे भाई संतोष यदु आपके साथ कंधा से कंधा मिला के चल के आपके हक अधिकार ला देवाए के प्रयास करही संगवारी हो। आज जोन स्थिति, आज दयनीय स्थिति हमर मजदूर भाई मन के आज हो चुके हे, मैं ओकर बारे में आप ला कहना चाहता हूँ, ये दयनीय स्थिति के जिम्मेदार कौन है संगवारी हो? ये दयनीय स्थिति आज काबर होवत हे, एकर बारे में हम कुछ विचार करे हन? कौन है एकर जिम्मेदार? आपसे मैं पूछना चाहता हूँ, एकर जिम्मेदार कौन है संगवारी हो? आप खुल के विचार रखो ना, खुल के विचार रखो कि आज मजदूर मन के साथ में अतका अन्याय अत्याचार काबर होवत हे? कौन है एकर जिम्मेदार? कौन व्यक्ति एकर जिम्मेदारी ले रहिसे कि अन्याय अत्याचार ला हम मुक्ति दिलाबो, अन्याय अत्याचार से लोगन ला निकलवाबो, अन्याय अत्याचार हम बंद करबो? ये चीज कौन बोले रहिसे? आज जेन उम्मीद और जेन आशा के साथ में हम व्यक्ति मन ला कुर्सी में बिठाथन, जेन व्यक्ति मन ला हमन विधायक सांसद बनाथन, का ओकर मन के जिम्मेदारी खत्म हो जाथे संगवारी? का ओकर मन के जिम्मेदारी बस मजदूर दिवस के बधाई दे करके खत्म हो जाथे? का ओमन मजदूर दिवस के बधाई दिस तान ओकर मन के जिम्मेदारी खत्म हो जाथे? मैं आप ला पूछना चाहता हूँ, आज आप मन ह खुद जानत हो, बलौदाबाजार विधानसभा क्षेत्र से हमर संगवारी, हमर पम्मू शर्मा जी, जेन माननीय पम्मू शर्मा जी, जेन हमर विधायक है, है ना, वो कोनो पार्टी के विधायक नो है, वो क्षेत्रीय विधायक है, हमर विधायक है। आज हमला अधिकार है कि हम ओकर से, ओकर हिसाब ले सकथन, ओकर काम के हिसाब ले सकथन। आज हमला अधिकार है कि हम ओकर लिए हम बोल सकथन, ओकर से पूछ सकथन कि एला कैसे करे, एला काबर नहीं करत हस, आवाज उठा सकथन। आप भी पूछ सकते हो, आप काबर नहीं पूछो? मैं तो हमेशा पूछता हूँ। मोर से नाराज रहत होही, कोई दिक्कत नहीं है, नाराज रहना, नाराज रही तो अपन घर में दू कौर रहा खाही संगवारी, लेकिन मोर काम है पूछना, जानकारी लेना। मैं पूछूँ, जहाँ भी मोला गलत लगही मैं बोलहूँ, चाहे वो क्रिकेट खेलवइस तेला हो, चाहे वो लोगन मन ला गंगा सागर लेके गिस हे, क्या बोलथे ओला, पुरी जगन्नाथ लेकर के गिस हे, ओमा हो, चाहे जेन भी बात में हो, मोला जहाँ पे भी छोटे से भी गलत लगही, मैं बिल्कुल बोलहूँ। और ये मोला अधिकार दे गए है। भले पम्मू भाई ला बुरा लगत होही एकर बारे में, तो कोई दिक्कत नहीं है भाई, वो राजनीति में आए हैं और राजनीतिक पद में है, एक जिम्मेदार पद में, विधायक के पद में है, तो ओला तो जवाब दे ला पड़ही ना, ओला बात करे ला पड़ही। अउ अगर वो चाहत है कि मोर ऊपर परिवाद डालना चाहत होही, मोर खिलाफ कोई मुकदमा करना चाहत होही, अगर अतका छोटे आदमी होही, बिल्कुल कर सकत है, कोई दिक्कत नहीं है। लेकिन मैं कहना चाहता हूँ, अगर वाकई में ओकर में थोकन भी मानवता बचे होही, तो बिल्कुल मोर सबो बात के जवाब दिही। मैं आज क्वेश्चन ओकर से करना चाहता हूँ, बहुत सारा आम जनता के क्वेश्चन है और मैं आम जनता के जनप्रतिनिधि हूँ, भले हारे हुए जनप्रतिनिधि क्यों ना हो, लेकिन मैं आम जनता के नाते, एक आम आदमी के नाते ओकर से मैं कुछ क्वेश्चन पूछना चाहता हूँ। संगवारी हो, अभी हमर मन के बीच में ये आवत है, वीडियो आवत है, आप ला भी वीडियो देखे हो, हर एक आदमी, 18 झन अभी देखत है लाइव वीडियो ला। मैं आप सबसे निवेदन करत हूँ कि ये वीडियो ला पहले आप शेयर करो और शेयर करके लोगन तक पहुँचाओ। तभी अभी बहुत महत्वपूर्ण बात में हम चर्चा करत हन कि आज मजदूर दिवस है और मजदूर दिवस के उपलक्ष्य में हम ये पूछना चाहत हन कि मजदूर मन की स्थिति आज दयनीय काबर है, कौन व्यक्ति के कारण ये मजदूर मन के दयनीय स्थिति है। मैं आज हम बात करत रहेन, हमर बलौदाबाजार विधानसभा के विधायक के बारे में बात करत रहेन। आदरणीय महोदय जी, माननीय विधायक महोदय जी, आप जो है विधानसभा चुनाव जब लड़े हो, आप हर एक आदमी ल बोले हो, आप आम जनता ल बोले हो, कैसे जी, सही बोलत हो कि नहीं? अपन विचार रखो ना भाई, आप अपन विचार तो दो। आप विधायक से हिसाब ले सकत हो, आप जब ओला कुर्सी में बिठारे हो तो ओकर से पूछ भी सकत हो, आप जवाब लो ना भाई, हम जवाब लेबो कि आप जब कुर्सी में बैठे हो तो आप लोगन से निवेदन करे हो, गाँव गाँव जा करके लोगन ला बोले हो कि ये फलाना कंपनी ला मैं नरियर असन छील दूहूँ अगर कुछ करही त। आज का हो गए आदरणीय जी, आज मजदूर मन के जोन स्थिति गंभीर होवत हे, काबर नहीं करत हो? आपके खुद ठेका चलत हे, हथबंद रेलवे साइडिंग में संजय शर्मा नाम के आपके ठेका चलत हे, जेन आपके भाई के नाम से ठेका चलत हे। वहाँ पे 250-300 मजदूर के साथ में शोषण होवत हे। वहाँ पे 250-300 मजदूर मन ला न पीएफ मिलत हे, न ईएसआईसी मिलत हे, न कोई प्रकार के सुविधा नहीं मिलत हे। वहाँ पे रेलवे साइडिंग में खान एंड सन्स करके जो ठेकेदार चलत हे, 15 आदमी के ठेकेदारी चलत हे, जेमा कुकराचुंदा, भैंसा, आसपास के गांव के मजदूर वहाँ पे काम करथे। वो मजदूर मन के साथ शोषण करे जाथे वहाँ पे। वो मजदूर मन ला कंपनी प्रबंधन के द्वारा ना ईएसआईसी देवत हे, ना पीएफ देवत हे। ठेकेदार ला बोलता तो वो हथियार डाल देथे, बोलथे कि यदु जी, मैं क्या करूँ, मैं तो मजबूर हूँ, मुझे तो कंपनी प्रबंधन ही नहीं दे रही है, तो मैं कहाँ से अपने घर से थोड़ी दूँ। और बिल्कुल सही वाजिब बात है भाई, ठेकेदार कहाँ से दिही? ठेकेदार ला कंपनी से भी मिलना चाहिए। तो आप मन अतेक बड़ नेता हो, आप अतेक बड़ जिम्मेदारी पद में हो, आप कंपनी प्रबंधन ला बोलाव काबर नहीं? कंपनी प्रबंधन ऊपर दबाव काबर नहीं बनाओ श्री सीमेंट ऊपर? आप ला दबाव बनाना चाहिए। संगे संग अउ जतका सीमेंट फैक्ट्री है, जहाँ जहाँ मजदूर मन के शोषण होत हे, एकर जिम्मेदार कौन है? आप बताओ। आप ला पूछना चाहता हूँ, आप क्षेत्रीय विधायक हो, क्षेत्रीय जनप्रतिनिधि हो, का आपके ये बात बोल देना बस कि हाँ हो जाएगा, ऐसा कर किया जाएगा, ऐसे कैसे होही? आप ला फोन जब लोगन मन करथे, पूछथे कि सर आपके ठेका चलत हे, यहाँ पे ऐसे मजदूर मन के शोषण होत हे, ये होत हे, आप बोलते हो हाँ हाँ हो जाएगा, जल्दी हो जाएगा, ऐसा कर किया जाएगा। भाई आप ला हम विधायक बनाए हन कि ठेकेदार बनाए हन, ये आप हमला बताओ। आप विधायक हो कि ठेकेदार हो? पहली भाई आप मजदूर मन के जन नेता हरव, मजदूर मन के जनसेवक हरव, मजदूर मन के सेवा करे बर आप ला बनाए गे हे, तो आप का करत हो? आप अगर मजदूर मन के सेवा करहू, मजदूर मन के हक अधिकार के बात करहू, बिल्कुल आप ला पूरा जनता प्रणाम करही, आप ला हम नमस्कार करबो, आपके सलाम करबो। लेकिन आप अगर ऐसे काम करहू तो कैसे बनही? अभी आप के कुछ व्यक्ति मन प्रेस विज्ञप्ति जारी करके बतात रहिन कि कोविड सेंटर के लिए अभी जो कोरोना काल चलत हे, जेमा आपके द्वारा एसी और एम्बुलेंस और कुछ और सुविधा के भी घोषणा करे जाथे। बिल्कुल धन्यवाद आपके, जेन अतना बड़ निर्णय आप लेव और अतना बड़ सेक्रीफाइस करके आप ये जोन योजना के लिए आप देवत हो, है ना, कोरोना काल में आप जेन ये रखत हो। लेकिन मैं आपसे एक चीज़ पूछना चाहता हूँ कि आप जो घोषणा करे हो माननीय विधायक महोदय, ये जो घोषणा है, आप अपन व्यक्ति मन ला ये भी तो बताओ मा, प्रेस विज्ञप्ति जारी करत तेमा, कि वो घोषणा ला कौन से मद के तहत देवत हो, कि आप अपन वेतन से देवत हो, पेंशन से देवत हो, या अपन व्यक्तिगत पैसा ला खर्च करके आप देवत हो, एला तो भी बता देते हो। काबर कि मैं आप ला बताना चाहत हूँ, अगर आप ओला मद से देवत हो तो वो तो आपके पैसा नो है, और आप ला अधिकार का है कि आप ओला मद से ऐसे कोरोना काल में ओला दो? वो तो जनता के पैसा है, जनता आप ला दे है, तो कौन सा बहुत बड़े आप तीर मार देव कि आप दान करत हो ऐसे करके? आपके समर्थक मन बोलत हे कि बहुत बड़ा काम हुआ, ऐसा है, वैसा है, धन्यवाद है। ठीक है, धन्यवाद के पात्र तो तब होबे जब तैं अपन वेतन से वो पैसा देबे, जब तैं अपन खुद के एफडी तोड़वा करके जनता के सहयोग करबे कोरोना काल में, जैसे हमर शिवसेना के विधायक महोदय करिस, जेन ह अपन विधायक मद के पैसा ल खर्चा करे के बजाय अपन खुद के व्यक्तिगत पर्सनल एफडी, फिक्स डिपॉजिट ल तोड़वा के 90 लाख रुपए मुख्यमंत्री राहत कोष में दिस, और जेकर से कोरोना काल में लोगन के मदद, आम जनता के मदद करे जाथे, लगातार प्रयास करे जाथे। अगर दिल हे और आज आपके अंदर भी इतना हिम्मत है, ताकत है, तो मैं आप ला कहना चाहता हूँ, ये शिवसेना आप ला कहना चाहत हे कि आप में भी अगर हिम्मत है तो शिवसेना विधायक की तरह आप भी करके दिखाओ। आप भी अपन 90 लाख रुपए के ही नहीं, अरे 50 लाख के एफडी तोड़वा करके आप जनता के बीच में मदद करो ना भाई। ये कोरोना काल के समय में आप विधायक, आप ला काबर बनाए गे? जनता ह यही दिन के लिए तो बनाए गे हे, ताकि जब भी समस्या आवत हे, जब अतेक बड़ कोरोना महामारी आज फैले हुए आम जनता के बीच में, तब आप लोगन के मदद कर सको, लोगन के बीच अपन ये रख सको, मदद रख सको, एकर सेती तो बनाए गे हे ना। आदरणीय विधायक महोदय जी, आप ला मैं कहना चाहत हूँ कि आज जब आप वो चुनाव लड़े हो, लोगन के बीच में एक बात बहुत आवे। का बात आवत रहिसे, आज भी कई आदमी जानत होही, है ना, कि माननीय विधायक, माननीय पम्मू शर्मा जी अपन पूरा संपत्ति ला गिरवी रख दे हे। माननीय पम्मू शर्मा जी अपन पूरा सब गाड़ी घोड़ा सब ला बेच करके चुनाव लड़त हे, ऐसे कहिके बात एक ठी प्रचलित होवत रहिसे जनता के बीच में। तो मैं एक चीज कहना चाहता हूँ, जैसे आप चुनाव लड़े खातिर अपन सर्वस्व लुटा दे रहे हो, अपन सर्वस्व लगा दे रहे हो, है ना? तो संगवारी, मैं आप ला कहना चाहता हूँ, उचित तो तब होतिस जब आज कोरोना बीमारी चलत हे, जब लोगन मन अतना बीमारी से ग्रसित हो चुके हे, जब लोगन मन ह महामारी से ग्रसित हो चुके हे, तब आपके सेवा कहाँ है? मैं तो बोलता हूँ। प्रदीप भाई, आप भी स्वागत है। मुकेश साहू जी, आपके स्वागत है। भुवनेश्वर कुमार वांदे जी, आपके स्वागत है। पंकज वर्मा जी, आपके स्वागत है। सब साथ जुड़त रहो। बिल्कुल लगातार ये वीडियो ला शेयर करो। बहुत महत्वपूर्ण बारे में हम चर्चा करत हन। माननीय हमर क्षेत्रीय जोन विधायक महोदय जी है, जेन लोकप्रिय विधायक कहे जाथे, ओकर बारे में हम चर्चा करत हन। जैसे माननीय विधायक महोदय जी बलौदाबाजार, आप जो है चुनाव के समय अपन सर्वस्व ला लुटा करके, सभी चीज ला गिरवी रख करके जनता के अनुसार, ये आप तो आपके मुंह से नहीं सुने में है, लेकिन जनता कहा है कि अपन सब चीज ला गिरवी धर दे है, है ना? कैसे जी, सब देखत हो, मन ह जानत हो ना, ये बात प्रचलित रहिसे। तो आप मन जैसे कहा हो, अतना सारा पूरा गिरवी रख करके, बेच करके चुनाव लड़े जाथे। मैं, चल ठीक है, वो तो चुनाव लड़े बर है, तब आप करे हो, लेकिन आज मैं आप ला, तब मैं मानते हूँ आप ला कि आज जब ये कोरोना काल चलत है, जब स्थिति बहुत गंभीर हो चुके, तब आप अपन सब चीज ला गिरवी रख करके है ना, गाड़ी घोड़ा सब ला बेच करके जनता के सेवा करते हो ना, तब मानते हो आप एक लोकप्रिय विधायक हो और जनता के सेवक हो। मैं आप ला जनता के सेवक नहीं मानव, आप केवल सत्ता के सेवक हरव, सत्ता के लोभी हरव, कि आप ला पद और प्रतिष्ठा केवल और केवल आप ला धन इकट्ठा करे बर चाहिए और आप लगातार दोनों हाथ से धन इकट्ठा करत हो, बटोरत हो। आप और आपके जतका भी व्यक्ति मन हे, जेमन धन इकट्ठा करत हे, मैं आप ला बोलना चाहत हूँ, काबर कि अगर आप वाकई में जनता के हक अधिकार ला चाहत हो, जनता ला चाहत हो कि ये कोरोना काल में जनता के हम कुछ काम आवन, तो मैं वही कहना चाहत हूँ ना कि आप जो है अपन जैसे चुनाव के टाइम में लोगन मन के बीच में गए हो, हर एक आदमी के पास मिले हो, हर एक गांव जा जा के पूछे हो। मैं आपसे पूछना चाहता हूँ, ये कोरोना काल में के झिन व्यक्ति के साथ आप गए हो, के झिन व्यक्ति से आप मिले हो, के ठी गांव में आप जा करके राहत पहुंचाए हो, कतना व्यक्ति ला आप जो है राशन सामान दे हो, कतका व्यक्ति ला आप दवाई बांटे हो, कतका व्यक्ति के पास आप मिले हो? मैं आपसे ये चीज़ पूछना चाहता हूँ। तो आप लोकप्रिय नहीं हो भाई, है ना? और साथ ही साथ आपके जोन लोग मन, जेमन लोकप्रिय लोकप्रिय बोलथे, एकर से भी मैं कहना चाहता हूँ, लोकप्रियता होथे का, ये आप मोला बताओ। यशवंत यदु जी, आपके स्वागत है। मनोज जोशी जी, आपके स्वागत है। अजय निषाद जी, आपके भी स्वागत है। तो मजदूर भाई मन के लिए हम बात करें, जेकर दोषी आज हेबे, आप ऐसे करहु त कैसे चलही बताओ? आज आप आओ ना भाई मैदान में। मैं तो अभी कुछ दिन पहले मैं पोस्ट डाले रहे, एकर भी मोला कोई जवाब आप मन नहीं देव कि अगर वाकई में आप मन जनसेवक हो, आप सांसद विधायक मन जनसेवक हो, तो आप अपन घर में सुविधा दो ना। आम जनता, जेन गरीब आदमी है, जेन दू वक्त के रोटी भी नहीं खा सके, आप अपन घर खोल दो। ओतेक बड़ बड़ जोन फार्म हाउस आप बना करके रखे हो बलौदा बाजार में, ओला आप खोल दो गरीब आदमी, ताकि वहाँ पे दू वक्त के रोटी खा करके अपन जान ला तो बचा सके। तब जा करके आप ला हम लोकप्रिय बोलबो और तब जा करके आप ला जनसेवक आप ला बोलबो। हम आप ला काम बतावत हन भाई, आप जनता के सेवक हो, आप ला हम काम बतावत हन। आप करो तो पहली, जनता आप ला ऐसे नमस्कार नहीं बोलही तो कहू, जनता दोबारा आप ला चुन करके नहीं लाही तो आप कहू। मोला कोई लालच नहीं है माननीय पम्मू शर्मा जी, मोला विधायक बने कोई लालच नहीं है, बतावत हूँ मैं। लेकिन जोन भी विधायक बनही, अगर वो जनता के हिसाब से काम नहीं करही तो मैं हिसाब मांगहूँ, जनता के तरफ ले हिसाब मांगहूँ, बिल्कुल मांगहूँ। अब मैं बोलहूँ जरूर, चाहे वो भाजपा के हो, चाहे कांग्रेस पार्टी के हो, बिल्कुल मैं मांगहूँ। आप आम जनता के टैक्स के पैसा से जोन व्यक्ति मन आप, सरकार आप ला मद देथे, 2 करोड़ रुपया हर एक विधायक ला मद देथे, हैं, वो पैसा तो जनता के पैसा है संगवारी। वो पैसा ला आप जो है अस्पताल में दान करत हव, आप ला एम्बुलेंस देवत हव, आप ला एसी देवत हव, इसी की के बड़े बड़े पेपर में छपवा करके वाहवाही लूटे से का मतलब है बताओ, हैं? ऐसे करे से का मिलही? जनता भी तो जागरूक है, आम जनता ला भी सोचना चाहिए। वो तो विधायक मद के पैसा है, वो तो जनता के पैसा है। आप अपन वेतन से, अपन पेंशन से, अपन एफडी से, अपन खुद के जमा करे पैसा ला, हैं, अपन घर कुरिया ल बेच करके लोगन के अगर मदद करते हो, पैसा आपके पास नहीं है तो, तब लोगन जानतिस कि हाँ, वाकई में यार ये मदद करत है, एला कहिथे लोकप्रिय विधायक। लेकिन अगर मद के पैसा तो यार, वो तो कोई ये नहीं है। अभी आप विधायक हो, कोई पगला ल घलो विधायक बना दिही ना, अउ ओला 2 करोड़ के मद दे दिही ना, तो वो ह कोई भी जगह खर्चा करके कोई दे दिही, सहयोग कर दिही वो भी, तो फिर मतलब का होइस आप ला विधायक बनाए से? मैं तो कहता हूँ, आप इतना बड़े गलत काम करत हो, इतना शर्मनाक हरकत आप जो करे हो कि मद के पैसा के आप घोषणा करत हो, आप जनता ला समझ का रखे हो? जनता ला मूर्ख समझत हो का, बेवकूफ समझत हो का? आप ला तो नैतिकता के आधार पे आप जनता के कोई भी काम नहीं आ पाए, जनता के समस्या ला हल नहीं करा पाए। आज कोरोना काल के समय में भी आप जनता के बीच कुछ नहीं कर पावत हो, जनता ला कोई प्रकार के मतलब लाभ नहीं पहुंचा पावत हो, जनता के जोन विश्वास रहिस ओमा खरा नहीं उतर पावत हो। मैं तो बोलता हूँ, नैतिकता के आधार पे अगर जरा से भी आप ला लगत हो इंसानियत, तो बिल्कुल आप इस्तीफा दे दो। इस्तीफा दे के आम जनता के बीच आप भी आ जाओ, काबर कि आप जैसे विधायक के जरूरत नहीं समझत ना। कैसे जी? आम जनता मन ही बताओ ना भाई, मैं जोन बात रखत हूँ का सही बात है? कैसे? राजेश कुमार जी आप भी बताओ, रमेश गायकवाड़ जी आप बताओ, रवि यादव जी आप बताओ, जो मैं बात बोलत हूँ का मैं सही बोलत हूँ, गलत बोलत हूँ? अगर ऐसना विधायक के जरूरत है तो हमला नहीं है ऐसना विधायक के जरूरत, जेन अपन मद से ही काम करे। मद तो कोई भी हम दे देबो आज, चल तोला 2 करोड़ देवत हन, जनता के लिए तो खर्चा करबे, जनता के विकास के लिए कोई भी खर्चा कर दी। विधायक के मतलब का होथे? जेन अपन सर्वस्व के लिए, जेन हर एक चीज, अपन सुख दुख ला भुला करके जनता के सेवक बन के काम करे, जनता के सेवा करे, ओला जो है सेवक बोले जाथे, ओला विधायक बोले जाथे। लेकिन आप तो अपन खुद के इकट्ठा करत हव, कभी टिप्पर यूनियन के अध्यक्ष बनत हव, कभी ये यूनियन के ये बनत हव, कभी गाड़ी घोड़ा। अरे, आप का दिखाना चाहत हव ये सब चीज करके? मैं आप ला पूछना चाहत हूँ। गरीब जनता जिनकर पास दू वक्त तक रोटी नहीं है खाए के, ओला का बताना चाहत हव कि आपके पास में बहुत सारा हाईवा है, बहुत सारा गाड़ी घोड़ा के मालिक हो, ऐसे दिखाना चाहत हव, डरवाना चाहत हव आप? ये शर्मनाक बात है माननीय विधायक महोदय जी, कि आज इतना कोरोना काल के भी होते हुए भी आप अपन व्यक्तिगत रूप से एक व्यक्ति के सहयोग नहीं करे, एक व्यक्ति ला जा करके ओकर हाल चाल नहीं पूछे, एक व्यक्ति के पास जा करके ना राशन देव, राहत नहीं देव। आज जेन जेन व्यक्ति मन ला आप आश्वासन देव, आज 60,000 जनता से मैं पूछना चाहत हूँ, जेन व्यक्ति मन आप ला वोट दे हेबे, वो व्यक्ति मन आपसे क्वेश्चन करना चाहत हे, ओकर मन के माध्यम से मैं आपसे क्वेश्चन करना चाहत हूँ कि आज जेन व्यक्ति मन वोट दे, तेकर मन के लिए आप का करे हो? आज वो आम जनता के लिए आप का करे हो? जेन प्रकार से चुनाव के समय आपके हर एक गांव में, हर एक गांव में बकरा पार्टी होवय, हर एक गांव के खार मन में मुर्गा पार्टी होवय, है ना? तो आज वो पार्टी तो आज कोरोना काल में होना चाहिए, है। आज कोरोना काल में, अरे, मांस मछली नहीं खवा सको, ठीक है, तो सादा भोजन तो करवा दो गरीब आदमी मन ला। आज कहाँ है आपके वो समर्थक मन, जेमन गांव गांव मन में जेन बकरा बनावय, मुर्गा बनावय, पार्टी करवावय, कैसे गा? ये आम जनता से छिपे नहीं है माननीय महोदय जी, हैं? आज वो कहाँ है? आज तो आप विधायक बन गए हो, वो समय तो आप विधायक भी नहीं रहे हो। आज विधायक बन गए तो आपके लिए तो वो आसान है, आप तो भी वो कर सकते हो। तो आज जेन व्यक्ति मजदूर है, जेन व्यक्ति दो टाइम के खाए बर जेकर घर में नहीं है, आज लॉकडाउन के कारण बेचारा मन घर में खुसरे हवय, ये मन ला कौन राहत दिही, कौन जाही एकर घर मदद करे बर? आप मोला बताओ। ये तो शुक्र है कई प्रकार के हमर जोन एनजीओ वाले भाई मन है, जेमन आज असहाय व्यक्ति मन ला लगातार भाटापारा में अउ अन्य जगह में हम देखथन सहयोग करत रथे, है ना, भोजन बना करके, पैकेट बना करके ओकर मन तक पहुँचावत है, जेकर वजह से आज ओकर मन के जान बचत है। लेकिन माननीय महोदय जी, आप ला हम विधायक बना के बिठारे हन, आप हमर विधायक हो। आम जनता आपसे पूछत है कि आप के आदमी ला भोजन करायो, कतेक आदमी तक आप आम जनता तक पहुँच बनायो, जेमन ला आप भूखा व्यक्ति मन ला भोजन करायो और कोई प्रकार के व्यवस्था दिलायो। मैं पूछना चाहता हूँ, आम जनता के कमेंट करके पूछो भाई, आप भी पूछो माननीय अपन विधायक महोदय जी से, 5 साल बर आप बनाए हो तो इसने करन दो तो कैसे बनही भाई? क्वेश्चन तो पूछे के हमरा अधिकार है। आम जनता ला अधिकार दे है संविधान में, तो पूछो तो, डरे के कोनो जरूरत नहीं है संगवारी हो। हमर विधायक बहुत अच्छा विधायक है, बिल्कुल हमन क्वेश्चन करबो, ओकर जवाब बिल्कुल वो दिही, अब बताही। अब अगर नहीं दे सकी तो हम तो कहना चाहथन, आज भी कहना चाहथन, आप जैसन विधायक रहे से कोनो मतलब नहीं है बलौदाबाजार विधानसभा में। आप ला तुरंतेच इस्तीफा दे देना चाहिए। बिना विधायक के रह जही तेन चल जही हमर विधानसभा, लेकिन आप जैसे निष्क्रिय विधायक के यहाँ कोनो काम नहीं है। काबर कि आप जोन घोषणा करे हो, आप जोन बतावत हो कि मोर मद से इतना रुपये दिया जाए, ऐसा दिया जाए, ये बहुत बड़े शर्मनाक बात आप करे हो। ये गलत बात है संगवारी हो। संगे संग आप ला मैं यहू कहना चाहत हूँ, मैं बिल्कुल गलत चीज़ के प्रचार नहीं कराऊँ। जैसे अभी और एक वीडियो आपके जारी होइस, जेमा आप लोगन से अपील करत हो कि कोरोना टीका लगना चाहिए। बिल्कुल लगना चाहिए, मैं भी एकर समर्थन में हूँ, बिल्कुल कोरोना टीका लगना चाहिए। लेकिन का ऐसने लग जाना चाहिए? आप इहू ला तो बताओ, जनता के बीच में जागरूक करो कि जब तक व्यक्ति के पूरे शरीर के आप जांच नहीं कर लो कि ओला ब्लड प्रेशर है, शुगर है, कोई प्रकार के अन्य बीमारी है का, ये हर एक चीज़ के जांच होना चाहिए। और जब तक सब जगह कोरोना के जो टीका लगवाए के समुचित व्यवस्था नहीं हो जाते कि आपातकालीन स्थिति में अगर कोकरो हालत बिगड़ गए, है ना, जैसे इंजेक्शन लगवाए से कोकरो हालत बिगड़ गए, जैसे देखे जाते नॉर्मली कोई बुखार है, कुछ आवत है, तो आज अस्पताल में जगह नहीं है भाई, सीट नहीं है अस्पताल मन में, सिलेंडर, गैस सिलेंडर नहीं है जोन ऑक्सीजन के। तो आज ये स्थिति में अगर टीका लगही तो का स्थिति होही? हम बिल्कुल खिलाफ नहीं हन कोरोना टीका के, कोरोना टीका लगना चाहिए, आदमी तभे कोरोना से मुक्ति मिलही, लेकिन समुचित व्यवस्था तो हो जाए। आज एक सीमित संख्या ला लगे हे कोरोना टीका, तेमा आज ये हाल हे। 45 वर्ष से ऊपर व्यक्ति मन ला लगे हे, आज ओकर मन के तबीयत खराब होवत हे, ओमन ला बुखार आवत हे, अउ कुछ प्रकार के स्थिति होवत हे, तो ओमन ह अस्पताल में नहीं जा पावत हे। काबर? अस्पताल में जगह नहीं हे, बेड ही नहीं हे। अउ जब 18 वर्ष से ऊपर के व्यक्ति मन अगर लगवाए ल धर लिही, तब अउ का स्थिति आही? भयावह स्थिति आ जाही। तो टीका से कोनो गलत नहीं हे, काबर कि टीका में ऑलरेडी आपके विशेषज्ञ मन बताए गए हे कि टीका लगना अच्छा बात हे, लेकिन टीका लगे से आपके कुछ दिन के लिए इम्यूनिटी आपके कम हो सकथे, जेकर से आप ला बुखार या हो सकथे कोरोना भी आप ला हो सकत हे, लेकिन कुछ दिन बाद जब दूसरा डोज लगही तो इम्यूनिटी बरकरार हो जाही। लेकिन संगवारी हो, जब पहला टीका लगे के बाद जब हमर थोड़ा स्थिति कमजोर होही, जब हमर इम्यूनिटी कम हो जाही और उस बीच में अगर हमन ला कोरोना हो गए, तो ओकर से निपटे बर हमर समुचित व्यवस्था हे? आप करवाए हो समुचित व्यवस्था? का आज बलौदाबाजार विधानसभा, बलौदाबाजार जिला में बेड के उचित व्यवस्था हे? का ऑक्सीजन के उचित व्यवस्था हे? का वेंटिलेटर के उचित व्यवस्था हे? तो आप ला अधिकार कौन दे हे? आप ला अधिकार कौन दे हे कि लोगन ला आप जबरदस्ती ढकेल दो? कोरोना टीकाकरण, संगवारी, मैं आप ला पूछना चाहता हूँ, कोरोना टीकाकरण जबरदस्ती लगाए के नो हे, वो ह स्वेच्छा से लगवाए के हरे। लेकिन आज लोगन के बीच भ्रामक प्रचार करे जाथे कि आपके राशन कार्ड कट जाही, हैं, आपके अउ कुछ कट जाही, आप ला सरकारी नौकरी से निकाल दिही, आपको प्राइवेट नौकरी से निकाल दिही, आप ला कोई सरकारी सुविधा नहीं मिले। तो ये सब गलत भ्रामक प्रचार होवत हे। एकर लिए रोक लगाए जाए और एकर लिए आप वीडियो बना के डलवाओ, ताकि लोगन के बीच जागरूकता पैदा होए कि इसे प्रकार के बात में मत आवे कि कोई भी व्यक्ति के कोई भी सुविधा ला बंद नहीं करे जाए। मैं आप ला बतावत हूँ, काबर कि कोरोना टीका जबरदस्ती नहीं लगाए गए हे, कोई भी व्यक्ति ला अनिवार्य नहीं है। ये स्वेच्छा से आप जेन भी व्यक्ति चाहत लगवाना, वो आदमी लगवा सकत है, जेन नहीं चाहते वो मत लगवाए। लेकिन मैं अउ एक चीज़ कहना चाहता हूँ अधिकारी मन से भी और जिला प्रशासन से भी, सरकार से भी, कि जब तक समुचित व्यवस्था नहीं हो सकत है बेड के, जब तक ऑक्सीजन के व्यवस्था नहीं होए, है ना, जब तक कोई प्रकार के व्यवस्था नहीं होए, तब तक ये जो टीकाकरण है, अभी एला रोकना चाहिए। काबर कि सब व्यवस्था करे के बाद में एला करहू तब लाभदायक रही, नहीं तो फिर स्थिति अउ गंभीर हो जाही। अभी 45 वाले मन ल लगे हे, जेमा कई व्यक्ति के तबीयत खराब है, कई व्यक्ति मन परलोक सिधार दिस। अगर ये 18 वाले लगही तो अउ बहुत ही भयानक स्थिति आ जाही, एला हमला सोचे ल पड़ही। अब आप माननीय विधायक महोदय, हमर क्षेत्र के विधायक हो, आप ला तो बिल्कुल बहुत जबरदस्त तरीके से एला सोच के विचार करके आप ला वीडियो जारी करना चाहिए। केवल आपके बोल दे से नहीं होवय माननीय विधायक महोदय पम्मू शर्मा जी, केवल आपके बोले से नहीं होय, आप विचार तो करो, गंभीरता से विचार करो, समझे? अउ माननीय सरकार महोदय तो बोल दे हे कि आप हर एक विधायक, 90 विधायक मन के जोन विधायक मद हे 2-2 करोड़ के, ओला तो मैं वापस ले लेत हूँ मुख्यमंत्री कोष में। तब मोला बताओ, अब कैसे होही? आप 25 ठन एसी दे के बात करे हो, आप जोन एम्बुलेंस दे के बात करे हो, तो ओला कैसे दुहू? ओला अपन एफडी तोड़वा के दुहू ना, कि कैसे करहू बताओ? कि वो घोषणा बस घोषणा रह जी, ओला आप देवो नहीं। आप बोल दो कि मोर पैसा ला तो वापस ले लीजिए मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री राहत कोष में, तो मैं कहाँ ल दऊँ, ऐसे थोड़ी कहू। महोदय जी, जैसे चुनाव में आप खर्चा करे हो, जैसे चुनाव में अपन सर्वस्व लुटा देव, आज जनता के लिए आपसे मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, माननीय पम्मू शर्मा जी, हमर लोकप्रिय विधायक कहे जाथे जेला, आपसे हाथ जोड़ करके विनम्र मैं अपील करत हूँ, ये राजनीति करे के समय बिल्कुल नहीं है, ये राजनीति के लिए समय बिल्कुल नहीं है। आज समय बहुत अनुकूल हो चुके हैं, विपरीत समय आ चुके हैं संगवारी, कि आज आप ला खड़ा होए ल पड़ही, आप ला ही चुन करके जनता भेजे है, आप ला अपन सेवक बना करके जनता भेजे है, तो आज आप ला काम करे ल पड़ही। आज मैं आपसे निवेदन करत हूँ, अपन फार्म हाउस ला आम जनता के लिए आप खोलो, ताकि जेन व्यक्ति के पास में रहे के ठिकाना नहीं है, जेन व्यक्ति के पास खाए के ठिकाना नहीं है, बिल्कुल ओकर लिए वहाँ समुचित व्यवस्था कराओ, वहाँ बेड लगाओ, ऑक्सीजन के व्यवस्था कराओ। आपके जो निवास है, आपके जो कार्यालय है, हर एक चीज़ ला आप गरीब मन के लिए समर्पित कर दो, तब आप ला जानही हो। मैं आप ला मैं आश्वस्त करत हूँ कि नेक्स्ट टाइम, आने वाला टाइम में पुनः आप विधायक बन के आहू, और विधायक ही नहीं, मंत्री, मुख्यमंत्री तक आप जाहू। मैं आप ला बोलत हूँ, मैं आपके शुभ चिंतक हरव। बिल्कुल आप ऐसे काम करो, जनता के लिए काम करो, लेकिन आप अगर बटोरे के काम करहू, केवल पैसा कमाए के बस के काम करहू, ठेकेदारी बस के काम करहू, तो नहीं होने वाला संगवारी। ये जनता पूरा देखत हे, और आने वाला टाइम में यही जनता हे जेन आज आप ला कुर्सी में बिठारे हे, और यही जनता आप ला खींच करके कुर्सी से बाहर आ जाही। और आपसे अगर नहीं संभलत हे बलौदाबाजार विधानसभा, तो मैं आप ला कहना चाहता हूँ, बिल्कुल चुपचाप आप अपन कुर्सी ल छोड़ दो और इस्तीफा दे करके चुपचाप अपन ठेकेदारी में आप लग जाओ। जेन काम आप पहली करत रहे हो, और वही काम आप करो, वही काम आप ला शोभा दिही। आप सेवा के काम नहीं कर सको, जनता के सेवक नहीं बन सको। जेन भी व्यक्ति एमा रही, जेन काबिल रही, वो बिल्कुल वहाँ पे पहुँच जाही। कैसे आम जनता से मैं पूछ, कैसे मैं गलत कहत हूँ जी? अपन अपन विचार दो ना भाई। दिनेश यादव जी, आपो बताओ, मैं जो बोलत हूँ, सही बोलत हूँ? मुकेश साहू जी, आप बताओ। हमर बीच में पढ़े लिखे हमर भाई दीनबंधु देवांगन जी, जोन ऑलरेडी अधिवक्ता हे, ये अपन बात रखे हवय। मैं आप लोग, हमर क्षेत्र के विधायक हर केवल ठेकेदार हे, जनता के हितमूलक काम से इनका कोई संबंध नहीं है। बिल्कुल आप सही कहे हो वकील साहब, आदरणीय दीनबंधु देवांगन जी, जेन हाई कोर्ट और यहाँ के जिला सत्र न्यायालय के वकील हे। आप बहुत ही पढ़े लिखे और बुद्धिजीवी वर्ग से हैं, जो आप अपन बात रखत हो, सही कहत हो। आर के कुमार यदु जी, पी ए कुमार यदु जी, आपके भी स्वागत है, आप भी अपन विचार रखे हो। रवि यादव जी, रिक्की जी, आरती सोनी जी, रिक्की साहू जी, लगातार आप सबो झिन अपन विचार रखत हो और आप सबो झिन बने रहा। मैं तो आप ला कहत हूँ कि वीडियो ला भी ज़्यादा से ज़्यादा आप शेयर करो। रुपेश यदु जी, आपके भी स्वागत है वीडियो में, और लगातार आप सबो झिन जुड़े रहा। तो ये सब बात रही संगवारी हो। मैं आज बहुत मुख्य रूप से चर्चा करेन आज मजदूर दिवस, और मजदूर दिवस के बारे में हम चर्चा करेन, ढकोसला के बारे में, नेता मन आज जोन कोरोना काल में ढकोसला करत हे, एकर बारे में हम चर्चा करेन। आम जनता से हम अपील करत हन कि जितना ज़्यादा हो सके ये वीडियो ला आप लोगन तक पहुँचाओ, आम जनता तक पहुँचाओ, ताकि ये बलौदाबाजार जिला ही नहीं, ये विधानसभा और ये पूरे छत्तीसगढ़ के जनता ला पता चल सके कि आज मजदूर दिवस है और मजदूर दिवस में आज आम मजदूर मन के स्थिति कितना अच्छा होए है, कितना दयनीय स्थिति में मजदूर मन भाई मन है। आज का हमला केवल मैसेज छोड़ करके बधाई दे दे से का हमर मजदूर दिवस संपन्न हो सकथे? भीखम यदु जी, आपके भी स्वागत है, दिनेश यादव जी स्वागत है, शिवचंद निर्मलकर जी स्वागत है, मनना साहू जी, हमर साथ जतका भी व्यक्ति मन जुड़त जात हे, तुरते वीडियो ला शेयर करो, अपन विचार रखे बर बिल्कुल मत भुलाओ ना संगवारी हो। बिल्कुल, ये संविधान हमला अधिकार दे हवय, अउ एकर अधिकार ला सब झिन फायदा उठाओ। बिल्कुल अपन अधिकार ला समझ करके अपन विचार बिल्कुल रखो संगवारी हो, डरे के कोकरो से जरूरत नहीं है। हमर प्रतिनिधि मन से हम नहीं पूछबो, जनता के विधायक से, जनता सांसद से हम नहीं पूछबो, हैं, जब ओकर से क्वेश्चन नहीं करबो तो काकर से करबो भाई? हम तो ओला जिता करके सीट में भेजेन। संगे संग हमर लोकप्रिय सांसद आदरणीय सुनील सोनी जी से भी हम निवेदन करना चाहथन कि आप भी कहाँ लुका गे हो? केवल आप अपन मत के घोषणा कर दहू त ओकर से काम हो जाही का? साथ ही साथ हमर क्षेत्र के जोन राज्यसभा सांसद है दीदी, ओकर से भी हम निवेदन करत हन कि वो आवय और बिल्कुल लोगन मन के साथ दे। साथ ही साथ हम हर एक व्यक्ति से, हर एक नेता से, हर एक पार्टी से हम कहना चाहथन कि बिल्कुल जनता के अभी सहयोग के काम है, जनता ला संग दे के काम है। अभी राजनीति के समय बिल्कुल नहीं है संगवारी हो, कोई ले राजनीति करे के बिल्कुल समय नहीं है। हर एक समय आज गरीब वर्ग जेन आज पूरा काम धंधा बंद होए से, जेन व्यक्ति मन काम नहीं कर पावत है, जेन व्यक्ति मन के रोजगार नहीं चलत है, दाना दाना के लिए जेकर घर में तरसत है, ऐसन व्यक्ति ला आज हमला सहयोग करे बर पड़ही। आज जेन हमला कई प्रकार के जोन एनजीओ चलत हे, एकर मन से हमला सीखे ला पड़ही संगवारी हो। साथ ही क्षेत्रीय जनप्रतिनिधि मन से हम निवेदन करत हन कि तत्काल तत्काल एमा राहत पहुंचाए लोगन मन के बीच में देखा जाए। आज मजदूर मन के जोन स्थिति है, एला भी ककरो से छिपे नहीं है। हम लगातार संघर्ष करत हन, हर एक प्लांट में, हर एक जगह में हम लोगन मन के हक अधिकार के लिए काम करत हन। और साथ ही साथ मैं आप ला वीडियो के साथ में अपन मोबाइल नंबर भेजहूँ, अपन व्हाट्सएप नंबर भेजहूँ। जेन भी मजदूर भाई है, जेन भी संयंत्र में अगर ओकर मन के साथ शोषण होवत है, कोई ठेकेदार ओकर शोषण करत है, चाहे कोई कंपनी प्रबंधन ओकर शोषण करत है, बिल्कुल आप मोर संग जुड़ो, मोर व्हाट्सएप में जुड़ो और जुड़ करके अपन हर एक प्रकार के समस्या समस्या ला मोर पास आप रख सकत हो। आपके बिल्कुल प्रयास करे जाही, मदद भी करे जाही और हर एक प्रकार के समस्या के साथ में ओकर समाधान भी हम करे के प्रयास करबो, मैनेजमेंट से बात करे के प्रयास करबो। लगातार हमर यही प्रयास रहिथे, चाहे कोई भी जगह में हो, चाहे गवर्नमेंट जॉब में आप क्यों ना हो, चाहे प्राइवेट जॉब में आप क्यों ना हो। साथ ही साथ जतका व्यक्ति मन मोला सुनत हे, बहुत टाइम से मोर साथ में जुड़े हुए हे, आज बहुत लंबा वीडियो हमन लाइव रहेन, काबर मजदूर दिवस रहिसे, बहुत ही गंभीर मामला आज ये जिला में है मजदूर के लेकर के, है ना। ये सब चीज़ के बारे में आज चर्चा होइस हे। आप सब अपन विचार जरूर कमेंट करके रखो और ये वीडियो ला शेयर करे बर बिल्कुल झन भुलाओ संगवारी हो। आपके अपन संतोष यदु, है ना, शिवसेना बलौदाबाजार जिला अध्यक्ष, हमेशा आपके सहयोग के लिए, आपके आशीर्वाद के लिए बिल्कुल तत्पर रही संगवारी हो। जय हिंद, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर साथ जतका भी व्यक्ति जुड़े हे, सबके एक बार मैं पुनः धन्यवाद देना चाहत हूँ। हमर साथ जुड़े हे मुकेश साहू जी, कृष्णा सिंह जी, भीखम यदु जी, दिनेश यादव जी, शिवचंद निर्मलकर जी, मनहरन साहू जी, रुपेश यादव जी, विक्की लहरे जी, हमर साथ जुड़े हे दीनबंधु देवांगन जी, अधिवक्ता पी कुमार यदु जी, हमर साथ जुड़े रवि यादव जी, रिक्की जी, आरती सोनी जी हमर साथ जुड़े हे, ओकर धन्यवाद है आपके बहुत बहुत। हमर साथ लगातार दीपक ध्रुव जी, भुवनेश्वर कुमार बांधे जी हमर साथ जुड़िस, विक्की लहरे जी हमर साथ जुड़िस, शिवा भट्ट, बीडी भट्ट हमर साथ जुड़िस, ओकरो धन्यवाद है। वीडियो में लगातार हमर साथ जुड़त हे रमेश गायकवाड़ जी, हमर साथ जुड़े राजेश कुमार जी, हमर साथ जुड़े धितलहरे जी, सुखचंद कावड़े जी हमर साथ जुड़िस, आपके भी धन्यवाद है वीडियो में। अजय निषाद जी, चाचा जी, आपके भी धन्यवाद है कि आप हमर साथ जुड़े हो और विचार हमर सुने हो। मनोज जोशी जी हमर साथ जुड़िस, यशवंत यदु जी हमर साथ जुड़िस, आपके भी धन्यवाद है। प्रदीप निर्मलकर जी, आपके भी बहुत बहुत धन्यवाद, आप हमर साथ जुड़े हो। लगातार हमर साथ जुड़त हे पंकज कुमार जी, आपके भी धन्यवाद है। बिल्कुल आप सब वीडियो ला बिल्कुल शेयर करो, शेयर करे बर झन भुलाओ संगवारी। आशीष कुमार धीवर जी, आप भी बिल्कुल बहुत सारा अपन विचार रखे हो और लोगन के बीच में आप बात रखे हो। आप बहुत ही निडर और बहुत ही प्रशंसनीय कार्य आप करत हो। बिल्कुल आप एक बहुत बड़े लीडर के रूप में अपन क्षेत्र में उभरहू। बहुत सारा शुभकामनाओं के साथ आप ला भी धन्यवाद है। साथ ही साथ हमर साथ जुड़िस रामेश्वर जी, आपके भी बहुत बहुत स्वागत है। रोशन वर्मा जी, जरोद से युवा सरपंच हैं हमर बीच में, हमर भाई, आपके भी बहुत बहुत धन्यवाद, वीडियो में स्वागत है। बादल सूर्यवंशी जी महासमुंद से है, आपके भी बहुत बहुत स्वागत है, धन्यवाद है, आप हमर साथ जुड़े हो। बिट्टू यादव जी, आपके भी बहुत बहुत स्वागत है वीडियो में, जेन हमर साथ जुड़े हो। जित्तू जोशी जी, आपके भी बहुत स्वागत है। दीपक ध्रुव जी, आपके भी बहुत स्वागत है, जेन हमर साथ जुड़े हो। राजा भारती जी, आपके भी बहुत बहुत स्वागत है। हेमंत साहू जी, आपके भी स्वागत है। जी के सिंह जी, आपके भी बहुत बहुत स्वागत है। तो जतका भी हमर संगवारी जेन मन हमर साथ में जुड़िस और वीडियो में अपन प्रतिक्रिया दिस, अपन बात रखिस, आप सब्बो झन ला धन्यवाद। आप सब अपन घर में रहो, सुरक्षित रहो, अपन अपन परिवार के देखभाल करो संगवारी हो। मैं बहुत आशा करत हूँ कि आप सब स्वस्थ हो और लगातार अपन स्वास्थ्य के ध्यान रखत रहो। ये जो कोरोना काल जो महामारी है बे, एकर से हमला लड़ना है और लड़ करके बिल्कुल हमर परिवार ला हमला सुरक्षित रखना है और हमर परिवार ला सुरक्षित रख करके आने वाला जो समय है, जो बेहतरीन जो समय रही, ओला हमला देखना है। काबर संगवारी हो, जब रात होथे तो दिन भी होथे और दिन होथे तो रात भी होथे, तो सुख और दुख दोनों एक पहलू होथे। तो आज हमला तकलीफ मिलत हे, आने वाला टाइम में हमर साथ में अच्छा होही, ये हमला बिल्कुल सोचे लगही संगवारी हो। और बिल्कुल आप ला अपन हिम्मत नहीं हारना है। ये कोरोना जो बीमारी है, एकर से डट करके आप सामना करो। संगे संग मैं अउ संगवारी मन से बोलना चाहता हूँ, अगर कोई भी संगवारी या ओकर परिवार के व्यक्ति मन कोरोना से अगर पीड़ित हो गए होही, तो ओमन ला भी मैं बोलना चाहत हूँ कि ओमन भी मोर पास विचार रख सकत है और वो पीड़ित जोन व्यक्ति है ओकर से मोर बात करा सकत, ताकि मैं ओला मोटिवेट कर सकूँ और वो व्यक्ति ला बात कर सकूँ। कई प्रकार के बातचीत है भाई, जेकर से हो सकथे मोर बात से कोई मतलब असर पड़ जाए, मैं आपके कुछ काम आ जाऊँ। अपन आप ला मैं धन्य समझहूँ। एकर लिए छवि बांधे जी, आपके धन्यवाद है। आप मेरा भी एक तकलीफ है सर। बिल्कुल, बिल्कुल, आपके जो भी तकलीफ होही, आप मोला कमेंट बॉक्स में बताहू, मैं आप ला व्हाट्सएप नंबर में शेयर करहूँ, ऊपर में आप देख लूहू, व्हाट्सएप में आप मोला मैसेज करके अपन जोन भी समस्या है मोर पास बिल्कुल आप रख सकत हो, आपके बिल्कुल हर संभव मदद करे जाही। साथ ही साथ आम जनता से भी मैं अपील करत हूँ, जोन भी व्यक्ति के पास जैसे भी प्रकार के समस्या है, बिल्कुल मोर पास में अपन समस्या ला रख सकत है। 24 घंटा, 24x7 आपके सेवा में तत्पर, आपके भाई, आपके मजदूर कह लो, चाहे जोन भी कह लो, ये आपके हमेशा तत्पर रही, हमेशा आपके सेवा के रूप में आपके साथ में मैं मौजूद हूँ। हमर साथ जुड़िस संत राम यादव जी, आपके भी बहुत बहुत स्वागत है। तो ये हमर साथ जुड़िस किशोर वर्मा जी भी जुड़िस, लेखपाल देवांगन जी हमर साथ अभी जुड़िस, है ना, आपके बहुत बहुत स्वागत है हमर ये जोन लाइव वीडियो में। किशन सिंह जी, आपके भी बहुत बहुत स्वागत है। लगातार हमर साथ में हमर भाई मन जुड़त जाथे, छत्तीसगढ़िया भाई मन जुड़त जाथे। संगवारी हो, आज ये जोन कोरोना काल के जोन समय है, हर एक व्यक्ति ला मिल करके, सबो झिन ला मिलजुल करके लड़े के और ये समस्या के सामना करे के हमला समय हेबे। हम सब ला मिल करके एकर सामना करना चाहिए, ताकि लगातार जो है हम लोगन के, आम जनता के मदद कर सकन, ओकर सेवा कर सकन। संगवारी हो, आप सब्बो झिन से मोर निवेदन है कि आप सब अपन अपन आसपास में देखो, आसपास के जोन भी गरीब व्यक्ति भी है, जोन गरीब तबका के व्यक्ति है, जोन दू टाइम के खाना नहीं खा सके, ऐसन व्यक्ति के आप मदद करो। ओकर मन के यहाँ चूल्हा भी नहीं जलत, हो सकत कुछ अगर आप राशन के भी आप मदद कर दो तो बिल्कुल ओमन ला कुछ सहयोग मिल सकत है। बिल्कुल आप ला अगल बगल देखे ल पड़ी संगवारी हो। बहुत ही, बहुत भयानक स्थिति है। आदमी मन जितना कोरोना से पीड़ित नहीं है, ओकर ले ज़्यादा व्यक्ति मन ह भूख से, गरीबी से पीड़ित है संगवारी हो। हमर पास में अगर थोड़ा बहुत धन संपत्ति है तो हम लोगन के मदद करके इंसानियत के नाते हम ओला सहयोग कर सकथन। कोई राजनीतिक पार्टी, कोई संगठन नहीं, हम एक मानवता के नाते कर सकथन, एक मानव होए के नाते। काबर कि एक मानव, एक बोले भी गए, नर ही नारायण की सेवा है बोलथे, नर सेवा ही नारायण की सेवा है। तो हम अगर जनता के सेवा करबो, आम आदमी के हम सेवा करबो, तब जा करके भगवान के बीच हमर बात जाही और भगवान हमन ला समझही। तो बिल्कुल संगवारी हो, आप अपन बात अउ बाद में भी रख सकथो, कमेंट के माध्यम से अपन विचार रख सकथो कि जतका विषय में हम एमा चर्चा करें, चाहे मजदूर के विषय में, चाहे जनप्रतिनिधि मन के निष्क्रियता के संबंध में, हर एक चीज़ में आप अपन विचार खुल करके संविधानिक जो हमला बोले के जो अधिकार हमला दे गए है संविधान ह, जेन हमला अपन अभिव्यक्ति के जो आज़ादी हमला दे गए है, ओकर आधार पे आप अपन बात एकदम खुल करके, चाहे कोई भी बात हो, बिल्कुल आप रख सकत हो, अपन विचार रख करके मोर पास में अपन चर्चा कर सकत हो। संगे संग आपसे मोर करबद्ध विनती है कि आप ये वीडियो ला शेयर करे बर बिल्कुल मत भुलाओ संगवारी हो। पर्सनल, व्यक्तिगत रूप से आप एला शेयर करो, ताकि हर एक व्यक्ति तक, जन जन तक हमर जोन समस्या है, आम जनता के लिए जोन समस्या है, ये पहुंच सके और आम आदमी हमर साथ जुड़ करके मजबूती से ये जोन समस्या है, एकर लिए काम कर सके। बस संगवारी हो, आप सबो झिन के, जोन मोर साथ जुड़े है, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद है। और एकर लिए मैं बहुत आभारी हूँ कि आप सबो झिन मोला अपन मया दुलार देव, मोर साथ जुड़े हो, लगातार मोला इतना टाइम तक सुने हो, एकर लिए। अभी हमर छवि भाई एक कुछ समस्या बतावत है, ओला एक बार पढ़ लेथन। मैं एक प्राइवेट सेक्टर में काम करता था सर, और 26 जनवरी को दिन की बुलाया और नहीं जा पाया, इसके लिए मेरे को काम से निकाल दिया। क्या आप मेरा मदद करोगे? बिल्कुल छवि बांधे जी, आपके मदद बिल्कुल करे जाही। आप कौन से प्लांट के बात करत हो, कौन से संस्था के बात करत हो, कौन से ठेकेदार के बात करत हो, ये सारा चीज़ आप बिल्कुल लिख करके हमर पास भेजो, ओकर कॉन्टैक्ट नंबर भेजो, जहाँ से आप ला निकाले गए है, है ना। साथ ही आप मन जो काम करत हो, ओकर आईडी वगैरह होही या कोई प्रकार के डॉक्यूमेंट होही, जेन काम से संबंधित होही, जेन साबित कर सके कि आप वहाँ पे काम कर सकत रहे हो, ये सब चीज़ आप मोला व्हाट्सअप कर दो, है ना। आप मन अगर नोट करना चाहत हो तो नोट कर लो। मोर व्हाट्सअप नंबर है 9977650866। फिर से सुन लो एक बार, 9977650866। ये हमर नंबर है भाई, जेमा आप पढ़ के आप जानकारी ले सकत हो संगवारी हो। जय हिंद, जय छत्तीसगढ़ संगवारी। आप सबो झिन जुड़े हो मोर साथ में, सुने ओकर लिए। ठीक है, सब है बोल रहे हैं आप, छवि भाई, आप भेज दो मेरे को व्हाट्सएप में, ठीक है। तो आप सबो झिन के धन्यवाद हे, आप सब अपन मया दुलार अपन भाई ल देव, अतना टाइम तक जुड़े ओकर लिए, और लगातार कोई भी समस्या होही ओकर लिए हम लगातार लाइव आवत जाबो। और बिल्कुल शेयर करत जाओ ये वीडियो ला, जितना ज़्यादा हो सके, जितना ज़्यादा व्यक्ति तक आप एला पहुँचा सकत हो, एला आप पहुँचाओ, ताकि लोगन ला पता चल सके स्थिति के बारे में, लोगन ला पता चल सके कि मजदूर दिवस के सच्चाई का है, मजदूर दिवस के असलियत का है, ये लोगन ला जान सके, लोगन के बीच में जा सके संगवारी हो। संगवारी हो, आज के लिए अतने ही, बाकी जय हिंद, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।